ବିଜୁ ବାବୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହେଇଥାନ୍ତି କିନ୍ତୁ ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ ତାଙ୍କୁ କରେଇଦେଲେ। ଗୋଟିଏ ରିଜର୍ଭ କାଟେଗୋରୀର ପିଲା ଆପଣଙ୍କୁ ଅପରେସନ କରିବ ଆଉ ଗୋଟେ ଜେନେରାଲ କାଟେଗୋରୀରେ ପିଲାଟି ଆସି କହିବ ଡକ୍ଟର ଦି ଜଣ ଅଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ କହିଲା ଚୁଜ୍ କରନ୍ତୁ ଏ ଅର୍ ବି ଆପଣ କୋଉ ବେସିସରେ ସିଲେକ୍ସନ କରିବେ? सुप्रीम कोर्ट तो कहले गरीबर जाति नहीं जे गरीबर प्रत्येक जाति अच्छी श्रीकांत जेना केंद्र मंत्री होइचंती 4 जण प्रधानमंत्री पाखरे काम करिसंती ओडिसा रे मंत्री बनिचंती 3 थर विधायक बनिचंती ये सब कोन सांकर जाति जोग होइछ तो मते लागुची आपण गीता को ठीक बुझचंती किंतु पॉलिटिकल रीजन गीता कहया कोन पाप की मो ओणी संपर्क रे सब बेले प्रेस मीट करंती पटनायक परिवार को गाली दियंती कारण कोन जे पावर को आसला क्षमता को आसला से सूर्य चंद्र को बदली देवे एक अवधारणा लोकों भीतर किछि लोकों भीतर अछि एवं से अवधारणार बशवर्ती होतिबा लोके मते चक्रांतकारी करिबेनी तो कोन करि। नमस्कार आज रे पॉडकास्ट लाइव 360 को आपण माननको स्वागत करूछि। ओडिसा जड़े जड़े नेता जीवन रे गभीर अभिज्ञता हासिल करिसंती तांको सहित बड़ धरणर इंटरव्यू करिवार खूब कम सुजोग आसीछि। मो सहित आज एमिति जड़े नेता अछंती जे भारत वर्षर 4 जण प्रधानमंत्री सहित काम करिसंती 4 थर एमपी बनिसंती 3 थर एमएलए बनिसंती आउ आजिर दिन रे निजर राजनैतिक प्रासंगिकता बजाई रखिचंती सबु प्रकार असुविधा सत्वे। स्वागत करिवे श्रीयुत श्रीकांत जेना को ओडिशा राजनीतिर जड़े चतुर राजनेता हिसाब रे श्रीकांत जेना को गणा जाए। गत 50 वर्ष भितरे ओडिशार राजनीति रे सक्रिय भूमिका ग्रहण करुथिबा श्रीयुत श्रीकांत जेना आज ये पॉडकास्ट रे अनेक गुरुत्वपूर्ण कथा आपण को कहबे। मु श्रीयुत श्रीकांत जेना को जेमती जाने मु जाने जड़े व्यक्ति जी प्रतिकूल परिस्थिति रे मध्य निजर राजनैतिक सत्ता को बजाई रखि पारंती तांकु धुरीण व्यक्तित्व हिसाब रे गणा जाय था। श्रीयुत जेना आपण को स्वागत करी। आजिकली जोड़िए कथा आपण मुहरु मु केवल शुणुची गोटे हूँ खणी आउ गोटे हूँ जाति जाति आउ खणी प्रति आपणकर अहेतुक दुर्बलता मु तो से विषय को आसबि श्रीयुत जेना जे कहीं आपण खणी पाई आउ जाति पाई एते तत्पर ता पूर्व मु आउ गोटे कथा छटापट जेहेतु आजिकली डिजिटल दुनिया रे श्रीकांत बाबू गोटे बड़ कथा घटुची आजिकली माने चटापट लोक सब कथा शुणा चेष्टा कर आपण जो जमाना रे राजनीति आरंभ करथिले से गोटे चटापट लोक चाहिए जे आपण कौन कहउछनी से अनुसार गोटे स्पार्क क्रिएट हबो से अनुसार हमर व्यूअरशिप तैयारी हबो। मते जेते लोक आपणक संपर्क रे भेटंती मु श्रीकांत बाबूଙ୍କ कथा कहे आपणक कथा पढ़ला बेले समस्ते आपणक गोटे भिन्न दृष्टिकोण रे देखंती कौन से दृष्टिकोण से कहते जे राजनीति रे पेंच पाच कथाटा श्रीकांत बाबू को बेसी जना आउ तांको कहा जे से होचंती जने कन्स्पिरेटर ए कथाटा किए आरंभ कला चक्रांत शब्दटी आपनको पछरे किए जोड़िला? आई डोंट नो मु केबे पेच पंच करनी आई गो स्ट्रेट। हां इफ यू डिफर नेता बा नीति विषय रे जदी आपनकर डिफरेंस ऑफ ओपिनियन हला ताहले लोक भावंती जे नेता संगे केमती डिफर कर परिबो जड़े व्यक्ति जे से दल अच्छा माने आमर गोटे फ्यूडल माइंडसेट अच्छे सामंतवादी मनोभाव एकदम जे जहाँ राजा कहले ताको मानिया को पड़िबो डिसेंट हबो नै आपण भूल कहउचंदी ए कथा कहबार नै। बिजू बाबू को आमे प्रबाद पुरुष बोली कहू स्वाभाविक प्रबाद पुरुष कहबार कौन सी बिजु किंतु आपण सिथि एकमत नहंती नहीं बिजु पटनायक को समस्त सम्मान एवं बिजु पटनायक को भली जन व्यक्तित्व जन व्यक्ति ओडिसा रे ओडिसार गर्व किंतु अर्थ नु जे बिजु पटनायक संगे डिफरेंस टा इज डिसलॉयल
I always prefer to dissent. ହୁଁ If you ଅସନ୍ତୋଷ ପ୍ରକାଶ କରିବେ ଅସନ୍ତୋଷ ନୁହେଁ, ଡିସେଣ୍ଟ ଭ୍ୟୁରେ ହଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମନୋରଞ୍ଜନ ବାବୁ ମୁଁ ଏକମତ ନୁହେଁ. ହଁ You are my best friend, but I differ with you. କିନ୍ତୁ The ଗୋଟେ ଧାରଣା difference is in politics essence. ଏସେନ୍ସ Without difference, nothing is really. ତ ରାଜତନ୍ତ୍ର ଭିତରେ ଆମେ ରହିବା, ରଜାଙ୍କୁ କେହି ବିରୋଧ କରିପାରିବେନି. ତ ଆପଣ କଣ ଭାବୁଛନ୍ତି ବିଜୁ ବାବୁଙ୍କୁ ଲୋକ ରାଜା ବୋଲି ଭାବୁଥିଲେ ସେ ସାମନ୍ତବାଦୀ ଥିଲେ ନାଇଁ, ବିଜୁ ବାବୁ ନିଜେ ରାଜା ନୁହନ୍ତି. ବିଜୁ ବାବୁ ଇଜ ଏ ଲିବରାଲ ଡେମୋକ୍ରାଟିକ ପଲିଟିକାଲ ଲିଡର, କିନ୍ତୁ ମାନସିକତା ଲୋକଙ୍କର ଜେନେରାଲି ଆଜି ବି ଫ୍ୟୁଡାଲ ମେଣ୍ଟାଲିଟି ଅଛି. ରଜା ଯେତିକି ଫ୍ୟୁଡାଲ ନୁହନ୍ତି, ପ୍ରଜା ବେଶୀ ଫ୍ୟୁଡାଲ ହେଇଯାଉଛନ୍ତି. ଦ୍ୟାଟ ଇଜ ଦ ପ୍ରୋବ୍ଲେମ. ହଁ ତେଣୁକରି ସେ ମାନସିକତାକୁ ଭାଙ୍ଗିବା ହଉଛି ଗୋଟେ ଗଣତାନ୍ତ୍ରିକ ରାଷ୍ଟ୍ରରେ ସବୁଠୁ ବଡ କଥା. ଆପଣ କଣ ଭାବୁଛନ୍ତି ବିଜୁ ବାବୁ ସେଇ ମାନସିକତାକୁ ପ୍ରଶୟ ଦଉଥିଲେ ଦେଉନଥିଲେ, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଖୋସାମତିର ଗୋଟେ ଯୁଗ ଚାଲେ. ଯିଏ ପାୱାରକୁ ଆସିଲା, କ୍ଷମତାକୁ ଆସିଲା, ସେ ସୂର୍ଯ୍ୟଚନ୍ଦ୍ରକୁ ବଦଳେଇ ଦେବେ, ଏ ଏକ ଅବଧାରଣା ଲୋକଙ୍କ ଭିତରେ, କିଛି ଲୋକଙ୍କ ଭିତରେ ଅଛି. ଏବଂ ସେ ଅବଧାରଣାର ବଶବର୍ତ୍ତୀ ହେଉଥିବା ଲୋକେ ମତେ ଚକ୍ରାନ୍ତକାରୀ କରିବେନି ତ କଣ କହିବେ? ଇଫ୍ ଆଇ ଡିଫର ୱିଥ୍ ଦ ପାୱାର ଦ୍ୟାଟ୍ ବି, ହଁ ଯିଏ ଯେଉଁ ସମୟରେ କ୍ଷମତାରେ ଥାଉ ନା କାହିଁକି, ଯଦି ଆପଣ ତା ସାଙ୍ଗରେ ଡିଫରେନ୍ସ ଅଫ୍ ଓପିନିଅନ ଅନ୍ ଇସ୍ୟୁଜ ନହେଲା, ତାହେଲେ ୟୁ ଆର୍ ବିହେଭିଂ ଲାଇକ୍ ଏ ସ୍ଲେଭ୍. ଆପଣ କେବେ କାହାର ଦାସ ନଥିଲେ କେବେ ନଥିଲି. ଆଇଡିଆର ଦାସ ମୁଁ ସବୁବେଳେ, ବିଜୁ ବାବୁ ପ୍ରିନ୍ସିପଲର ଦାସ ମୁଁ ସବୁବେଳେ, କିନ୍ତୁ ବ୍ୟକ୍ତିର ଦାସ ମୁଁ କେବେ ହେଇନି ମେଣ୍ଟାଲି. ତ ଲୋକ କହନ୍ତି ବିଜୁ ବାବୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହେଇଥାନ୍ତେ କିନ୍ତୁ ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ ତାଙ୍କୁ କରେଇଦେଲେନି. ହଁ, ସେ କଥା ଆଜି ନୁହେଁ, ବହୁତ ଦିନ ହେଲା ସେ ଏ କଥା. ଅପବାଦର ଟୀକାଟାକୁ ଧରିକିରି ଏ କଳଙ୍କର ଟୀକାକୁ ଆଜ ଏ ଧରିକି ଜର୍ଣ୍ଣାଲିଷ୍ଟ ୟୁ ହାଭ୍ ଟୁ ଗୋ ଡିପ୍ ଇନ୍ ଟୁ ଦ ମ୍ୟାଟର. ହଁ ଯେତେବେଳେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ବା ମନ୍ତ୍ରୀ ହବାର ସମୟ ଆସିଲା, ସେ ସମୟଟା ହଉଛି 1996 ମସିହା. 1996 ମସିହାରେ ଜନତା ଦଳର 3 ଜଣ ଏମ୍ପି ଓଡ଼ିଶାରୁ ନିର୍ବାଚିତ ହୋଇକି ଯାଇଥିଲେ ଓଡ଼ିଶାରୁ. ସେଥିରେ ଶ୍ରୀକାନ୍ତ ଜେନା, ଆଉ ଜଣେ ଥିଲେ ଯାଜପୁରର ଏମ୍ପି, ଆଉ ଜଣେ ହେଲେ ବିଜୁ ବାବୁ. ବିଜୁ ବାବୁ 2 ଜାଗାରୁ ଲୋକସଭାକୁ ଜିତିଥିଲେ, କଟକରୁ ଜିତିଥିଲେ ଏବଂ ଭଞ୍ଜନଗରରୁ ଜିତିଥିଲେ. ଏକ୍ଜାକ୍ଟଲି, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ାରୁ ମୁଁ ଜିତିଥିଲି ସେତେବେଳେ. ଆପଣ ଜିତିଥିଲେ. ହଁ ବିଜୁ ବାବୁ କଟକରୁ ଜିତିଥିଲେ ଏବଂ ଭଞ୍ଜନଗରରୁ ଜିତିଥିଲେ. ହଁ ବିଜୁ ବାବୁ ଭଞ୍ଜନଗରରୁ ରିଜାଇନ୍ କଲେ, କଟକରୁ ରିଜାଇନ୍ କଲେ, ଭଞ୍ଜନଗରକୁ ରଖିଥିଲେ. ଏ ହଉଛି 96 96 96 ମସିହା. ହଁ, ତାଙ୍କ ମୃତ୍ୟୁର କିଛି ବର୍ଷ 2 ବର୍ଷ ପୂର୍ବର କଥା. ହଁ, 1.5 ବର୍ଷ ବି ନୁହେଁ, 11 ମାସ 12 ମାସ. ଆଉ ସେତେବେଳେ ଗୋଟେ ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହେଇଥିଲା, ବିଜୁ ବାବୁ ହୁଏତ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହେଇପାରନ୍ତି. କଥା ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ. ଜନତା ଦଳର ସମୁଦାୟ ମେମ୍ବର ମାନେ ଲୋକସଭା ସଭ୍ୟ ଆମେ ଥିଲୁ ବୋଧେ 49. ଜନତା ଦଳ, ସିପିଏମ୍, ସିପିଆଇ, ଡିଏମ୍କେ ଏବଂ ଏସବୁ ମିଶେଇ ତା ସେ ସମାଜବାଦୀ ପାର୍ଟି, ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ଜନତା ଦଳରେ ଯେତେବେଳେ ଲାଲୁ ପ୍ରସାଦ ଯାଦବ ଥାଆନ୍ତି ଏବଂ କଂଗ୍ରେସର ସପୋର୍ଟରେ ଏକ ସରକାର ଗଠନ ହେଲା. ସେ ସରକାରରେ କିଏ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହେବେ ସେ ସମ୍ପର୍କରେ ଚର୍ଚ୍ଚା ଚାଲିଲା ଯେ ଆମେ ତ ମେଜରିଟି ହେଇଯିବା, କିନ୍ତୁ ଏକକ ସଂଖ୍ୟାଗରିଷ୍ଠ ପାର୍ଟି ଥିଲା ବିଜେପି, ଯାହାର ନେତା ଥିଲେ ଅଟଳ ବିହାରୀ ବାଜପେୟୀ. ତାଙ୍କୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହିସାବରେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡାକିଲେ ଆପଣ ଭୋଟ ନିଅନ୍ତୁ ବୋଲି, ସେ ଭୋଟ ନେଲେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହିସାବରେ. 13 ଦିନ ପାଇଁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ରହିଲେ. ଯେତେବେଳେ ଭୋଟ ଆସିଲା କନଫିଡେନ୍ସ ଭୋଟ, ସେତେବେଳେ କନଫିଡେନ୍ସ ଭୋଟର ଭୋଟିଂ ହେବା ପୂର୍ବରୁ ସେ ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇକି ନିଜର ଇସ୍ତଫା ଦେଇଥିଲେ. ସେ ମାତ୍ର 13 ଦିନ ପାଇଁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହେଇଥିଲେ. ସେଇ ସମୟରେ ପଡ଼ିଲା ଯେ କିଏ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହେବେ ଅପୋଜିସନ କ୍ୟାମ୍ପର. ତ ସେଠି କଂଗ୍ରେସ ପାର୍ଟିସିପେଟ କରୁନାହିଁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟରେ, କଂଗ୍ରେସ ବାହାରୁ ସପୋର୍ଟ ଦଉଛି. ଶରଦ ପାୱାର ସେତେବେଳେ କଂଗ୍ରେସର ପାର୍ଲାମେଣ୍ଟାରୀ ପାର୍ଟିର ନେତା ଥାନ୍ତି ଏବଂ ସେ ସମୟରେ ଏସବୁ ଆଲୋଚନା ଚାଲିଲା. ସେଠୁ କଥା ହେଲା ଯେ ଆମେ ସିପିଏମ୍ର ନେତା ଜ୍ୟୋତି ବସୁଙ୍କୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କରାଯାଉ. ପ୍ରାୟ ସମସ୍ତେ ସେତେବେଳେ ୟୁନାଇଟେଡ୍ ଫ୍ରଣ୍ଟ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ କୁହାଯାଉଥିଲା. ୟୁନାଇଟେଡ୍ ଫ୍ରଣ୍ଟରେ ସବୁ ପାର୍ଟନର୍ସ ମାନେ କହିଲେ ଜ୍ୟୋତିବାବୁ ହେଲେ ସିନିୟର ମୋଷ୍ଟ ମ୍ୟାନ୍, ହି ସୁଡ୍ ଲିଡ୍. ମାନେ ସିପିଏମ୍ର ବି ଅନେକ ମେମ୍ବର ଅଫ୍ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ସେ ସମୟରେ ଥାନ୍ତି.
ବିଜୁ ବାବୁ ୱାଜ୍ ମେନ୍ ଇନିସିଏଟର ହୁଁ ଯେ କେମିତି ଜ୍ୟୋତି ଜ୍ୟୋତି ବାବୁ ହେବେ। ଆମେ ଚାହିଁଲୁ ଯେ ଇଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ଇଣ୍ଡିଆରୁ ଆମେ ସମସ୍ତେ ଖୁସି ହେଲୁ ଜ୍ୟୋତି ବାବୁ ହୁଅନ୍ତୁ। ଜ୍ୟୋତି ବାବୁଙ୍କୁ ତାଙ୍କ ପଲିଟି ବ୍ୟୁରୋ ସିପିଏମ୍ର ବିରୋଧ କଲେ ଯେ ନାଇଁ ଆମେ ପାର୍ଟିସିପେଟ୍ କରିବୁନି, ଜ୍ୟୋତି ବାବୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଆମେ କେମିତି ଗ୍ରହଣ କରିବୁ। ଦେ ରିଜେକ୍ଟେଡ୍ ଦି ହୋଲ୍ ଆଇଡିଆ। ଦେନ୍ ନେକ୍ସଟ ଡେ ଆମ ଯୋଉ जनता दल बैठक बसिला, एगेन बिजू बाबू वाज सेलेक्टेड नॉमिनेट करागला यू गो एंड परस्यू ज्योति बसु सीपीएम नॉट ज्योति बाबू तो राजी थे सीपीएम को आउ थे परस्यू करा जाओ। हरकिशन सिंह सुरजीत थे सेक्रेटरी पार्टी सेक्रेटरी पुणी थे पॉलिट ब्यूरो बैठक बसिला सकाळ भोटिंग है गोटे भोट्रे आम जहाँ शुणु गोटे भोट्रे ज्योति बाबू हारीगले पॉलिट ब्यूरो फाइनाली ज्योति बाबू प्रधानमंत्री हेबे नहीं बोली पार्टी तरफ निष्पत्ति आसीगला। तापर आसला किए प्रधानमंत्री हेबे यदि ज्योति बाबू मना कर प्रस्ताव आसला विश्वनाथ प्रताप सिंह कला। ये सब ऑन रिकॉर्ड माने एवरीबॉडी यू कैन गूगल इट एंड यू कैन नो इट। तापर आसला जे जिबे के गले वीपी सिंह को रिक्वेस्ट करागला। वीपी सिंह मना करदे मते प्रधानमंत्री कले कांग्रेस विल विथड्रॉ द सपोर्ट तेणुक बेकार गवर्नमेंट भांगी जो कि लाभ बोले एवं जो परसू करागला घर छाड़ी जाकि दिल्ली रे बुल्ले गाड़ी रे ही डिडंट टुक द टेलीफोन कॉल फ्रॉम एनीबॉडी। तापर डिसाइड लालू प्रसाद यादव जनता दल प्रेसिडेंट था ऑल इंडिया प्रेसिडेंट। नहीं लालू वाज वेरी क्लियर he was not interested in that. मीटिंग चली बिहार भवन जेहेतु जनता दलर पार्लियामेंट्री पार्टी मु थी डेप्टी लीडर शरद यादव थे लीडर जैन हावला डायरी केस से रिजाइन कर देते सो ऑटोमेटिकली आई वाज द लीडर ऑफ द जनता दल पार्लियामेंट्री पार्टी देन फॉर्मली यदि कौन सी प्रस्ताव ग्रहण हुए ताको दस्तखत करके पार्लियामेंट्री पार्टी निष्पत्ति कर यही नेता हेले हमर एवं यही प्रधानमंत्री हेबे पूरा फॉर्मालिटी राष्ट्रपति पाखु जाए। देवेगौड़ा बसचंदी बर्तन से पचारे जानी पारे इवन जो बही लिखिं बायोग्राफी जी भी लिखिं इट इज ऑल मेंशन हाउ ही बिकेम द प्राइम मिनिस्टर ऑफ इंडिया फर्स्ट मैन हु स्टूड जे छिड़ा गले एवं कहले आई प्रपोज एचडी देवेगौड़ा टू बी द नेक्स्ट प्राइम मिनिस्टर बिजू पटनायक बिजू बाबू नहीं जे एवं बिजू बाबू ये टावरिंग पॉलिटिकल पर्सनालिटी इनसाइड जनता दल एंड नेशनली आल्सो तो बिजू बाबू प्रस्ताव को समस्त मानी गले किंतु सेतबेले एचडी देवेगौड़ा चीफ मिनिस्टर थिले कर्नाटक रिसेंटली जीति के आछंती 19 जन ना 20 जन एमपी कर्नाटक को जीते के आनचंती एवं ज्योति बाबू भी कहले हाँ जदि देवेगौड़ा को करा जाई पारे आमर किसी आपत्ति नहीं समस्त राजी बिजू बाबू प्रस्ताव को समस्त ग्रहण कले एवं बिजू बाबू प्रस्ताव को एज दी बिजू बाबू प्रधानमंत्री हुंतु एक कथा के कहि नथिले आप रेकर्ड को जानतु ना कि कहली प्रश्न कहीं प्रस्ताव दूर का विषय आलोचना भी भावती ने ओडिशार जने व्यक्ति प्रधानमंत्री कथा शुणु कथा फैक्ट को आप शुणी गले तापर देन यू कैन इन्फर जे कौन केमती हला बोले तापरे गला राष्ट्रपति पाखु चिठी दस्तखत किए करिवे पार्टी जे पार्लियामेंट्री पार्टी नेता से मत दस्तखत करिया पड़ला दी प्रस्ताव टाको बिजू बाबू आनते से हिसाब से ग्रहण करागला गला देवेगौड़ा प्रधानमंत्री हेबे अन्य माने सब चिठी लिखिदेले राष्ट्रपति पाखु दैट इज हाउ बिजू पटनायक कुड नॉट मीन्स बिजू पटनायक दैट इश्यू वाज नॉट अंडर डिस्कशन एट ऑल। तापर आसला बिजू बाबू जदि प्रधानमंत्री ना बिजू पटनायक मंत्री भी था मंत्री कहीं हो पारे से विभिन्न खबर कागज ओडिशा अन्य कौन जगह नहीं जे बाहर जे श्रीकांत जेना को बिजू बाबू मंत्री भी हो पारे
तो Biju Patnaik was my leader. Biju Patnaik is a towering personality. And Biju Patnaik कर जो थी कि क्वालिटी से प्राइम मिनिस्टर डिफेन्स मिनिस्टर सब किसी ही पाता नहीं. इट्स नॉट तो दैट. कहीं ही पालेनी मंत्री भी कहीं अब ସେଇଟା ତ ହଉଛି ଦୋଷ. ମାନେ you being a senior journalist, if you don't dig the whole issue and ଆପଣ ମାନେ ଯଦି ଆକୁ ପଦାକୁ ନ ଆଣିବେ ତାହେଲେ ଏ ପ୍ରକାର ର୍ୟୁମର ସ୍ପ୍ରେଡିଂ କମ୍ପାନୀ ସେମାନେ ର୍ୟୁମର ଚଲେଇଥିବେ. ଏବଂ ମତେ ଅନେକ ଲୋକ କହିଲେ ଯେ ଆପଣ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କରିଦେଲେଣି. ମୁଁ କହିଲେ ଏମିତିଆ କଥା. ମୁଁ ମନେ ମନେ ହସେ ଯେ ଯଦି ଲୋକ ଭାବୁଛନ୍ତି ଯେ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ଭଳିଆ ଲୋକକୁ ଶ୍ରୀକାନ୍ତ ଜେନା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କରିଦେଲେ ନାହିଁ, କେତେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଲୋକ ଶ୍ରୀକାନ୍ତ ଜେନା ନ ହେଇଥିବେ ସେ ଇମ୍ପ୍ରେସନ ତାଉ ଲୋକଙ୍କ ଭିତରେ ମୋର କଣ ହେଇଯାଉଛି, which is not a fact. ତ ମନ୍ତ୍ରୀ କାହିଁ ହେଇପାରିଲେନି? ସେତେବେଳେ ୟୁନାଇଟେଡ୍ ଫ୍ରଣ୍ଟ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଫ୍ରଣ୍ଟ ତିଆରି ହେଇଥିଲା, ସେତେବେଳେ ଗୋଟେ ପ୍ରିନ୍ସିପଲ କରାଗଲା ଯେ ଯଦି କୌଣସି ଏମ୍ପି ବା ଆମର ଯେଉଁମାନେ ମନ୍ତ୍ରୀ ହେବେ ବା ଦାୟିତ୍ୱ ନେବେ କୌଣସି ପବ୍ଲିକ ଅଫିସ, ସେମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ କୌଣସି ଚାର୍ଜସିଟ୍ ଇକୋନୋମିକ ଅଫେନ୍ସ ପାଇଁ କୌଣସି ଚାର୍ଜସିଟ୍ ନଥିବ. ଚାର୍ଜସିଟ୍ କାହା ବିରୁଦ୍ଧରେ ସବୁ ଥିଲା ସେତେବେଳେ? ଜେନ୍ ହାଓଲା ଡାଇରେ ମାଧବରାଓ ସିନ୍ଧିଆ ୱାଜ୍ ଅଲସୋ, ତାଙ୍କ ପାର୍ଟି ବି ସେ ୟୁନାଇଟେଡ୍ ଫ୍ରଣ୍ଟରେ ପାର୍ଟି ଥିଲା, କାରଣ ସେ କଂଗ୍ରେସରୁ ଅଲଗା ହେଇଯାଇଥିଲେ, ତାଙ୍କୁ ଟିକେଟ୍ ଦିଆହେଇନଥିଲା, ସେ ନୂଆ ପାର୍ଟି ତିଆରି କରିଥିଲେ. ଜେନ୍ ହାଓଲା ଡାଇରୀରେ ତାଙ୍କ ନାଁରେ କେସ୍ ହେଇଥିଲା ଏବଂ ଜେନ୍ ହାଓଲା ଡାଇରୀରେ ଶରଦ ଯାଦବଙ୍କ ନାଁରେ ବି କେସ୍ ହେଇଥିଲା. Though he was elected as a member of parliament, but he was not allowed to be the minister. Though he was most prominent member of the जनता दल, से जनता दल सबुठु बड़ नेता थिले. आउ के ही पाले नहीं. नारायण दत्त तिवारी भी ही पाले नहीं मंत्री, से भी यूनाइटेड फ्रंट रे थिले. ये तीन जन को नारे जेन हावला डायरी केस रे तांको नारे चार्जशीट है. ସେମାନେ କନଭିକ୍ଟ ହେଇନାହାନ୍ତି. ବିଜୁ ବାବୁଙ୍କ ନାଁରେ ଚାର୍ଜସିଟ୍, ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ନାଁରେ ସେତେବେଳେ ଭିଜିଲାନ୍ସ ଚାର୍ଜସିଟ୍ ଭିଜିଲାନ୍ସ ଚାର୍ଜସିଟ୍ ଜାନକୀ ବାବୁ ଆଣିଥିଲେ. ସେ କେସ୍ରେ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କୁ ବିଜୁ ବାବୁ ଏଠୁ ବେଲ୍ରେ ଯାଇଥିଲେ ଭିଜିଲାନ୍ସ କୋର୍ଟରୁ ଏବଂ ତାଙ୍କ ଭିଜିଲାନ୍ସ କେସ୍ରେ ଚାର୍ଜସିଟ୍ ହେଲା ପରେ ବିଜୁ ବାବୁଙ୍କୁ ଜାମିନ ନେବା ପାଇଁ ପଡ଼ିଲା. ତ ଜାମିନ ନେଲା ପରେ ଭାରତବର୍ଷ ସବୁ କାଗଜ ଯେତେବେଳେ ଟିଭି ସବୁ ଆସିଗଲା ଯେ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ was released on bail and bail ରେ condition ରେ ପାସ୍. ବହୁତ ଜୋରେ କଥା ହୁଏ, କଥା ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ. ଯିଏ ମୁଁ ସେତେବେଳେ କହେ ଯଦି ଜେବି ପଟ୍ଟନାୟକ, ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ସେତେବେଳେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଜେବି ପଟ୍ଟନାୟକ, ସେତେବେଳେ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ଯେତେବେଳେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହେଇଥିଲେ କି କଂଗ୍ରେସ ଲୋକଙ୍କ ନାଁରେ ଚାର୍ଜସିଟ୍ କରିଥିଲେ କରପସନ କେସ୍ରେ, ଏବଂ ସିଏ ଯେତେବେଳେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କେସ୍ରେ ବିଜୁ ବାବୁ ଏବଂ ଅନ୍ୟ କେତେ ଜଣଙ୍କ ନାଁରେ ବି କେସ୍ କରିଦେଲେ ଏବଂ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ୱାଜ୍ ୱାନ୍. ଏବଂ ସେ କେସ୍ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ନାଁରେ ଦ୍ୟାଟ୍ ବିକେମ୍ ଦି ପଏଣ୍ଟ ଯେ ହ୍ୱେଦର ବିଜୁ ବାବୁଙ୍କ ନାଁରେ ଚାର୍ଜସିଟ୍ ହେଇଛି କି ନାହିଁ, ଏଭ୍ରିବଡି ନୋଜ୍ ଇଟ୍. କୁହାଯାଏ ଯେ ଦିଲ୍ଲୀରେ ଆପଣ ସର୍କୁଲେଟ୍ କଲେ ଭିଜିଲାନ୍ସର ସେଇ କପିକୁ, ସେତେବେଳେ ବିଜୁ ବାବୁଙ୍କୁ ମୁଁ ସର୍କୁଲେଟ୍ କଲେ ମାନେ କ'ଣ, ସେତେବେଳେ ଲୋକ ଜାଣିପାରୁନଥିଲେ ବିଜୁ ବାବୁ ଜେଲ୍. ବିଜୁ ବାବୁଙ୍କୁ ଯଦି ପଚରା ହେଇଥାନ୍ତା ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ଲୁଚିକି ଯାଇକି ମନ୍ତ୍ରୀ ହେଇଥାନ୍ତେ. ଇଟ୍ ୱାଜ୍ ନୋନ୍ ଟୁ ଏଭ୍ରିବଡି. କିନ୍ତୁ ମୁଁ ଯେହେତୁ ମନ୍ତ୍ରୀ ହଉଛି, ଆରେ ଆମ ସାଙ୍ଗରେ ଶ୍ରୀକାନ୍ତ ଏଇଠି ବୁଲୁଥିଲା, ସେଠି ଯାଇକି କେନ୍ଦ୍ରରେ ମନ୍ତ୍ରୀ ହେଇଗଲାଣି. ଇଜ୍ ଦିସ୍ ଜେଲସି ଅଫ୍ ମାଇ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଫ୍ୟୁ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଦେ ସ୍ପ୍ରେଡ୍ ଦିସ୍ ନ୍ୟୁଜ୍. କୋଉମାନେ ସବୁ ସ୍ପ୍ରେଡ୍ କଲେ? You can research on that. I will not mention that. Everybody knows it. ଯୋଉମାନେ ପଲିଟିକାଲ ସାର୍କଲ ଅଛନ୍ତି, କୋଉ କାଗଜରେ ସେମାନେ ଏବେ ସକ୍ରିୟ ଅଛନ୍ତି ରାଜନୀତି. ନ୍ୟାଚୁରାଲି ତ ସକ୍ରିୟ ନଥିଲେ ବି ଏଇ ସବୁ କଥାକୁ କିଏ ବାହାର, କୋଉଠି କୋଉ କାଗଜରେ ପ୍ରଥମେ ବାହାରିଥିଲା କୁହନ୍ତୁ? କୋଉ ପେପରରେ ବାହାରିଥିଲା କୁହନ୍ତୁ? ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ କାଗଜ ଦେଖନ୍ତୁ ଯେ ଏଇ କଥାକୁ ଶ୍ରୀକାନ୍ତ କଥାଟାକୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କରେଇ ଦେଲେନି, ମନ୍ତ୍ରୀ କରେଇ ଦେଲେନି ବାସ୍ ଦିଲ୍ଲୀରେ. ତେଣୁକରି ମୁଁ କହିଲି ଏକରେ even if there would not have been any ଏମିତି କିଛି ନାହିଁ. ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ was such a big personality. ତାଙ୍କୁ ମୁଁ କିଏ ତାଙ୍କୁ ରୋକିବା ପାଇଁ, ମାନେ ମୋ କଥା ହଉଛି ମୁଁ ହସେ ମନେ ମନେ. ତାପରେ ମନ୍ତ୍ରୀସଭା ଗଠନ ହେଲା. ଏ ପ୍ରକାର ଇମ୍ପ୍ରେସନ ବିଜୁବାବୁଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଦିଆଗଲା ଯେ ଯଦି ଶ୍ରୀକାନ୍ତ ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଯେଉଁ ଚାର୍ଜସିଟ୍ଟା ସେ କପିଟାକୁ ଆଣିକି ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଦେଖେଇଛି ବୋଲି, ସେ କପି ନେଇକି ଯାଇଥିଲା କିଏ? ହାଉ ଆଇ ୱାଜ୍ ପ୍ରିଭି. You know my relationship with J.B. Patnaik. I fought against him and he was defeated by me.
I fought against his wife. He was deputed with me from me. She was deputed. No? So therefore, my relationship, though personally I had great respect for J.V. Patnaik and Jayanti Devi also. किंतु political circle रे जो general perception अच्छी, अरे जी जाको vote हरी दिला बोधे तांकर शत्रुता ही गला. तो which is not a fact. किंतु चार्जशीट आणला किए बिजू पट्टनायक विरुद्ध रे. What was the crime against बिजू पट्टनायक? कौन बिजू पट्टनायक केते चोरी करथिले? भूल कथा. मु सेतबेले भी कोई स्टेटमेंट देछि. इट्स ऑल रबिश चार्ज अगेंस्ट बिजू पट्टनायक. सब मिछ थिला. मिछ कंप्लीटली मिछ. जो टंका रखा हितला बैंक रे जाको आधार करी कि देगला दैट वाज पार्टी अकाउंट. सो देयरफॉर दैट सेटा को से काहे कि जानकी बाबू बिजू बाबू को नारे मिछ केस करथिले. मिछ केस न केस ता वाज से कहले बिजू पट्टनायक से एटा पर्सनल अकाउंट. बिजू पट्टनायक डिफेंड कहले जे नो इट इज अ पार्टी अकाउंट. तो पार्टी अकाउंट जो टंका डिपोजिट होता है पर जो केस चलला पार्टी अकाउंट. सो दैट वाज टू लेट बट चार्जशीट वाज फाइल्ड. बिजू पट्टनायक को जमीन आसिया को पड़ला. तो जमीन आसवा द्वारा से जाइए मंत्री हवा कथा बिजू बाबू कि प्रधानमंत्री जहाँ भी होता सेटा बंद है. हु वाज रेस्पॉन्सिबल मी और हु चार्ज हिम इन विजिलेंस केस. तो ये पार्टी अकाउंट को निज अकाउंट रे परिणत करछन बोली तांको नारे अभियोग आसी. आपण देखुनांती विजिलेंस केसटा कोन थिला बिजू पट्टनायक नारे. बिजू तो पट्टनायक एटा कोन असंभव कि जे श्रीकांत बाबू जे भितरिया बिजू बाबू को प्रधानमंत्री न करे दवा पई आपन को पाकू चार्जशीट रो कॉपी गुडी को पठे दवा गुप्त. इट्स चार्जशीट माने इट्स अ ट्रांसपेरेंट वर्ल्ड. होता ये चार्जशीट वाज देयर और नॉट. होता बिजू पट्टनायक जमीन ने जाइथिले कि नहीं. सारा भारत वर्ष सबू संवाद पत्र एवं सबू टेलीविजन चैनल जाइथिला कि नहीं. तो बिजू बाबू विश्वास करथिले जे सतरे श्रीकांत किसी लोक कहले जाके केठी के जानि पार नथांते आ श्रीकांत जना आसिकी एटा को समस्त को जणाई देले. बिजू बाबू कोन भाबुथिले ना मु जाने ना. आपन फोन कले कि नहीं मो कथा सुन. बिजू बाबू नोज दी बिकॉज एटा गोटे प्रिंसिपल है जहाँ फल माधवराव सिंधिया मंत्री पारे एनडी तिवारी हे पाले ने एनडी तिवारी हे पारे शरद यादव हे पारे. किंतु बिजू बाबू कन्विंस हेले कि जे सत्र नाने श्रीकांत रे इतरे के भूमिका ना ना मो से भूमिका माने को चार्जशीट तो मु करथिली कि बिजू बाबू ना रे. नहीं ये जो रूमर चलिला नहीं रूमर रे यदि बिजू पट्टनायक भलिया लोक यदि बिजू पट्टनायक रूमर रे ही नोज व्हाट इज द फैक्ट ऑफ द मैटर. नहीं तापर से मंदो कले कि नहीं मन काई मो संगे मु तो मंत्री हेली बिजू पट्टनायक वाज ऑलवेज मो जो 11 मास मंत्री थली बिजू पट्टनायक वंचित थला बेले ही वाज प्रैक्टिकली इन माय चैम्बर एंड आई वाज सिटिंग इन माय प्राइवेट सेक्रेटरी चैम्बर. किंतु ता पूर्व आपन को भीतर बहुत गंडोळ हे जेतला किछि एब्सोल्युटली किछि नहीं. एब्सोल्युटली किछि नहीं. ए भूल कथा सब जतबेले लोकन पाकर दिया आइछि. आपन तांको विरुद्ध रे कोन से कहउथले गरीबर जाति नाही आपन ना दैट इज से कथा तो होछि परर कथा. That is a subsequent matter of 89 VP सिंह थला बेले. ये तो 96 कथा पड़ी छी. तो बिजू बाबू संगे मुसा कहले आई हैड डिफरेंस ऑफ ओपिनियन ऑन मंडल इशू. बिजू पट्टनायक जनता दल गवर्नमेंट विश्वनाथ प्रताप सिंह प्रधानमंत्री हेतले. से मंडल कमिशन को लागू कले. मंडल कमिशन को विरोध करके सुप्रीम कोर्ट को जो लोक गले इंद्र साहनी बोली जे जाइतले सेही समय बिजू बाबू को गवर्नमेंट बिजू बाबू मुख्यमंत्री थे. बिजू पट्टनायक गले सुप्रीम कोर्ट को. भारत वर्ष एकमात्र राज्य सरकार गला सुप्रीम कोर्ट को मंडल इम्प्लीमेंट न हो बोली आपण विरोध करुथले. बिजू बाबू को स्टैंड मो कथा एक्जेक्ट बिजू बाबू चिठी लिखिली. आपण जनता दल मुख्यमंत्री जनता दल दिस इज द पॉलिटिकल स्टैंड. आपण केमती आपण को गवर्नमेंट मंडल कमिशन विरुद्ध रे जाएंगी सुप्रीम कोर्ट रे एवं सुप्रीम कोर्ट तो कहले गरीबर जाति नाही. मु से कथा कहली मु बिजू बाबू को ता परे आसी कहली सही समय रे से चैप्टर को मु आसीबी जे गरीबर प्रत्येक रो जाति अछि. कास्ट इज अ रियलिटी इन पब्लिक लाइफ को समाज जीवन रो भारत वर्ष रे प्रत्येक लोक रो जाति अछि. से गरीब हो कि कोटिपति हो क्योंकि सेमाने समस्त जाति अच्छे गरीब जाति नहीं अर्थ से भूल कथा. बिजू कहीं कहले ताले कहले जनरली जारे से ब्राह्मण पिलाटी गरीब हेले भी गोटे बढ़ई पिलाटी गरीब हेले भी तो गरीब ताकू साहाय्य करिया कथा. किंतु काहाको प्रायोरिटाइज दिया जिवो. क्वेश्चन इज काहाको प्रायोरिटाइज दिया जिवो. काहाको गरीब को प्रायोरिटी मो कथा सुन गरीब को प्रायोरिटी देवा पई संविधान रे सेतबे मंडल कमिशन संगे रे भी 10% रखा हितला रिजर्वेशन पर
गरीब पिला जो माने उच्च वर्गर हाँ। दैट वाज रिजेक्टेड बाय सुप्रीम कोर्ट देन आपण से इतिहास को देखंतु हम्म। मंडल कमिशन केवल ओबीसी पई ओबीसी पई तो 27% କିନ୍ତୁ रखा ଶ୍ରୀକାନ୍ତଥିଲା ବାବୁ, ଏବେ ଗୋଟେ କଥା ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ नहीं କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ नहीं मो लेट मी हाँ, गोटे ओके। क्वेश्चन को आपण हमें पळि जाउछ आ गोटे इशू ओके से कथा को हमें डिटेल आलोचना करि परिबा आई विल ट्राई टू माने कहबी कोन मंडल कमिशन रो कोन डिफरेंस ऑफ ओपिनियन बिजुओं का संगरे मोर डिफरेंस ऑफ ओपिनियन एई विषय थिला 89 रे बीपी सिंह को गवर्नमेंट भांगी थिला तापर मु कटक रो पुणी लड़ीथिली वोट एवं लड़ीला बेले बिजू पटनायक वाज अनॉयड ऑन माय स्टैंड इट्स ए फैक्ट ଆପଣଙ୍କୁ ଅବୁଝା ପୁଅ ବୋଲି କହିଲେ नहीं ସେ तापरे meeting ରେ। नहीं सही समय तबे मो जानकी बाबू लड़ी थांती मो विरुद्ध रे कटक रे सेकंड इलेक्शन 91 में तो लोक भाबले जानकी पटनायक श्रीकांत जना तो निश्चय हारिबे मु कहली ठीक अछि किंतु बिजू बाबू वाज नॉट वेरी कीन जे श्रीकांत वोट लड़ू बोली एथर को मु कहली ठीक अछि बिजू बाबू मत पार्टी तो डिसाइड कला ताले बिजू पटनायक को पई अन्य किछि उपाय नथला बिजू बाबू कहले ओके लेट हिम कंटेस्ट दैट्स ऑल देन आई फॉट बिजू गले ने प्रचार करया पे इनिशियली ଆପଣଙ୍କ ପାଇଁ हाँ तापर देखले द मोमेंटम हैज बीन बिल्ट अप बिकॉज 11 मास रे गवर्नमेंट टा भांगी आंटी मंडल मूवमेंट टा कटक और भुवनेश्वर अर्बन एरिया रे बड़ जोर रे हेची एवं जनरल इंप्रेशन हेगा जे श्रीकांत जना निश्चय हारिबे जेबी पटनायक निश्चय जीतिबे किंतु जतबेले से मंडल को कार्ड इश्यू करी मु एतबेले प्रथम मीटिंग कटक रे कली मंडल कमिशन कौन जतबेले लोकन को बुझिया को आरंभ कली समस्त लोक बुझिले मु कहली अरे कटक शहर मंडल शहर भोट केमती मत मिलिबो ने मंडल को भोट मिलिबो ने केमती मिलिबो ने देन ए कैंपेन एवं तापरे दुर्भाग्यर कथा हला भोट आउ 2-3 दिन था सही समय राजीव गांधी आस्थांति ओडिशा को भोट प्रचार करिया पई एठु गले मो आखि आगे देखुची एयरपोर्ट रे मो राजबाबर सतले मो पई कैंपेन करिया को आस्थांति कटक को ताको छाड़िया को जाईची मु जाईकी कटक सदर गोटे मीटिंग करूची हठात खबर आसला जे राजीव गांधी को हत्या कराई तो आई वाज शॉक्ड मीटिंग वाज कैंसल्ड राति 12टा बेले मु आसिकी बसली मु कहले तापरे समस्त भाबिले जे आउ जनता दल कैंडिडेट जीतिबे को तापर तो बिजू बाबू डाकिले मीटिंग बिजू पटनायक वाज चीफ मिनिस्टर देन डाकिले कहला रे भोट कौन लड़िया राजीव रो देहांत हला परे आउ भोट लड़िबार कौन से आवश्यकता नहीं मु तांग सारे डिफर कली से मीटिंग रे जदि अन्य समस्त बक्सी पात्र थांती अन्य मान थांती कैबिनेट रे समस्त बिजोंग संग एकमत ले लेट अस डिक्लेयर हमें आउ भोट लड़िबा ने विथड्रॉ कर जीवा कांग्रेस जीतिबो को मुकल सर आई डिफर विथ यू हाउ व्हाई मुकल राजीव गांधी मृत्यु पर इंदिरा गांधी मृत्यु पर राजीव गांधी के लोके सिंपाथाइज कले राजीव गांधी मृत्यु पर ना पत्नी पिला मान छोट था सिंपाथी का उपरकू जीव कौन जानकी बाबू को सिंपाथी देवे ना नरसिंह राव को सिंपाथी देवे तेणुक सिंपाथी विल बी स्प्लिट जदि आमे राजीव गांधी सह एवं तांको परिवार सह आपणकर संपर्क जते निबिड़ थिला आपण कहीं से कथा को कहवा नहीं लोकों भीतर जे ये जो प्रकार घटना घटी से जो तमिल गरिला माने सेठिकार जो एठिका श्रीलंकार से जो प्रकार कांड कले से कथा को लोकों भीतर कहीं नबने एंड आई एम श्योर द पीपल विल अंडरस्टैंड दिस बिजो किस समय भाविले कले यस ओके लेट अस फाइट तापर लड़िलु तापर से तो वो टीएन सेशन था इलेक्शन कमिशन से गोटे मास इलेक्शन को गड़े देले ता सत्य भी देयर वाज सिंपैथी नो डाउट अबाउट इट ऑन कांग्रेस पार्टी यदि ता परे भी जानके से भोट 56,000 भोट रे हारी गले से घटना यदि राजीव गांधी से नही था हुए तो आहरी अधिक भोट जीति था सो एनीवे बिजू पटनायक जो गले बिजू बाबू कहले मत फोन कले श्रीकांत तोर केमी चली सब कैंपेन मुझे चली ना आई विल कम से जगतपुर मीटिंग रे कहले श्रीकांत मोर अभुजा पुओ इन द सेंस इट्स अफेक्शन इट इज नॉट
ବିଜୁ ବାବୁ ମତେ ଘୃଣା କରୁଥିଲେ କି ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ମୋ ପ୍ରତି କୌଣସି ଅସୂୟା ମନୋଭାବ ଥିଲା। ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ଆପଣଙ୍କର ଅସୂୟା ମନୋଭାବ ଥିଲା କି ନାହିଁ? ବିଜୁ ବାବୁଙ୍କର ଆଦୌ ନଥିଲା। ମୋର ଇଜ ମାଇ ଲିଡର। କିନ୍ତୁ I was attracted. Do you know the history? Let me tell you. When I joined Congress Party, when? 99 No, 2000 no. केबे जान? I started my political career in Congress Party when I was College Union President of Kendrapada College. Kendrapada College ର 1969 ରେ ମାନେ ମୁଁ पुराना केंद्रा- कांग्रेस आपण କଂଗ୍ରେସ ତ ଆଉ ପୁରୁଣା କଂଗ୍ରେସ କଣ ନୂଆ ମାନେ କଂଗ୍ରେସ 69 ଏବଂ ପୁଣି 69 ବର୍ତ୍ତମାନ ରେ ମଡର୍ନ କଂଗ୍ରେସ ଆଉ ସେଇ 69 କଂଗ୍ରେସ ର ସେଇ କଂଗ୍ରେସଟା ଆଜି ଯାଏ କଣ୍ଟିନ୍ୟୁ କରୁଛି। ତା ପୁରୁଣା ନୂଆ କିଛି ଏ ନାହିଁ। ଶ୍ରୀକାନ୍ତ ମୋର ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଥିଲା ଏଠି। ମୋ କଥା ଟିକେ କହିଛି। ହଁ ମୁଁ 69 ରେ କଲେଜ ୟୁନିୟନ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଥାଏ କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ାର। କଂଗ୍ରେସ ଦଳର ସବୁଠୁ ବଡ଼ ନେତା ଥିଲେ ଦୀନବନ୍ଧୁ ସାହୁ ଏବଂ ପ୍ରହ୍ଲାଦ ମଲ୍ଲିକ। କଂଗ୍ରେସ ସେତେବେଳେ ସ୍ପ୍ଲିଟ୍ ହଉଥାଏ, କଂଗ୍ରେସ ଓ ଆଣ୍ଡ କଂଗ୍ରେସ ଆଇ। ମୋରାରଜୀ ଦେଶାଇଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ କଂଗ୍ରେସ, ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ କଂଗ୍ରେସ। ସେତେବେଳେ ବିଜୁ ବାବୁ ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଥିଲେ। ହୁଁ ମତେ ଇନଫ୍ଲୁଏନ୍ସ କଲେ। ଆମ କଲେଜ ଗଭର୍ଣ୍ଣିଂ ବୋର୍ଡର ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଥିଲେ ଦୀନବନ୍ଧୁ ସାହୁ। ପ୍ରହ୍ଲାଦ ମଲ୍ଲିକ କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ାର ସବୁଠୁ ବଡ଼ କଂଗ୍ରେସ ନେତା ଥିଲେ। ସେମାନେ କହିଲେ ଶ୍ରୀକାନ୍ତ ତମକୁ ଏଆଇସିସି ର ମେମ୍ବର କରାଗଲା, ତମକୁ ଯିବା ପାଇଁ ପଡିବ ଆମ ସାଙ୍ଗରେ ଅହମ୍ମଦାବାଦ। ମୁଁ ସେତେବେଳେ ଏଆଇସିସି କଣ କଂଗ୍ରେସ କଣ ଦୀନବନ୍ଧୁ ବାବୁ କହୁଛନ୍ତି ପ୍ରହ୍ଲାଦ କହୁଛନ୍ତି ଚାଲୁ। ଆମେ ଗଲୁ ଅହମ୍ମଦାବାଦ ଏଆଇସିସି ସେସନ ଆଟେଣ୍ଡ କରିବା ପାଇଁ। ଆଜ ଏଆଇସିସି ମେମ୍ବର ଦେନ୍ and Biju Babu ଏବଂ entire Congress party of Odisha went to Bombay session କୁ। ହୁଁ ସେଠୁ ବିଜୁ ବାବୁ ଯେହେତୁ ଡିଫରେନ୍ସ ହେଲା ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଫେରି ଆସିଲେ। ଯେବେ ଉତ୍କଳ ସେତେବେଳେ ଓଡ଼ିଶା ପ୍ରଦେଶ କଂଗ୍ରେସ କମିଟି ନାଁ ନଥିଲା, ଉତ୍କଳ ପ୍ରଦେଶ କଂଗ୍ରେସ କମିଟି। ବିଜୁ ବାବୁ ଡାକିଲେ ଏଣ୍ଟାୟାର ଉତ୍କଳ ପ୍ରଦେଶ କଂଗ୍ରେସ କମିଟିର ବୈଠକ ସ୍ୱରାଜ ଆଶ୍ରମ କଟକରେ। ହୁଁ ସେଇ ବୈଠକରେ ନିଷ୍ପତ୍ତି ହେଲା ଯେ ଆମେ ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ନିଷ୍ପତ୍ତି ନ କରିଛି କୋଉଟା ଆକ୍ଚୁଆଲ କଂଗ୍ରେସ, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ନ୍ୟୁଟ୍ରାଲ ରହିବ ଉତ୍କଳ ପ୍ରଦେଶ କଂଗ୍ରେସ କମିଟି। ତାପରେ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ଉତ୍କଳ କଂଗ୍ରେସ। ନାଇଁ ମୋର କହିବା କଥା ସୋ ଦେୟରଫॉर ମାଇ ପଏଣ୍ଟ ଇଜ ମୋର ପଏଣ୍ଟ ଥିଲା ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ ଯେ ବିଜୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଆଲୋଚନା ଆରମ୍ଭ କରୁଥିଲେ ଆପଣ ସେତେବେଳେ କହିଲେ ରାଜାକୁ ସବୁବେଳେ ରାଜା କହି ଗୁରୁଜ୍ଞାନ କରିବା, ସିଏ ବଡ଼ ମୁଁ ଛୋଟ, ଏ ଭାବନା ସାମନ୍ତବାଦୀ ଭାବନା ଲୋକଙ୍କ ଭିତରେ ଥାଏ। ତ କୋଉଠି ନା କୋଉଠି ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଧାରଣା ଥିଲା କି ନାହିଁ ବିଜୁ ବାବୁ ଜଣେ ସାମନ୍ତବାଦୀ, ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ମୁଁ ବିରୋଧ କଲି। ବିଜୁ ବାବୁ was a modern man. He never believes, he fought against the ସାମନ୍ତବାଦୀ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ସେ ବିରୋଧ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କ ଜୀବନ କାଳ ତାହେଲେ ସେ ଭିତରେ। ତ ଜଣେ ଡେମୋକ୍ରାଟ, ଆପଣ ତ ଜଣେ ମୁଁ ତ ସେଇ କଥା କହୁଛି। ଏତେ ଗଣ୍ଡଗୋଳ କାହିଁକି? ମୁଁ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ was never misunderstood me at all. Never. ଗରିବର ଜାତି ନାହିଁ ଏ କଥା ସେଥିରେ ମୁଁ ଡିଫର କରିବା। I still stand by that opinion. I still differ with ବିଜୁ ବାବୁ ତା ଗରିବର ଜାତି ନାହିଁ। ଏଟା ଭୁଲ କଥା ମୁଁ ଆଜି ବି କହୁଛି। ତ ଡିଫରେନ୍ସ ଇଜ ନଟ୍ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କୁ ମୁଁ ଡିସରେସପେକ୍ଟ କରୁଛି, ଆପଣ ସେ କଥା କାହିଁ ଭାବୁଛନ୍ତି? ହଁ ତ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ଯାହା କହିଲେ ମୁଁ ତାକୁ ଧରିନେବି ଯେ ନାହିଁ ସେଟା ବେଦର ଗାର ବୋଲି। I have my own opinion. I will ବିଜୁ say ବାବୁ no କୋଉ sir. କୋଉ କଥାକୁ ଆପଣ ବିରୋଧ କରୁଥିଲେ? ଏଇ କଥାକୁ ଯେ ମଣ୍ଡଳ କମିଶନକୁ ଆପଣ କାହିଁକି ବିରୋଧ କଲେ, ନମ୍ବର 1। ନମ୍ବର 2 ଆପଣ ଯୋଉଟାକୁ ବିରୋଧ କଲେ ଗରିବର ଜାତି ନାହିଁ ବୋଲି କହିକି I differ on that. I stand by that. ଏବେ କହୁଛନ୍ତି ଯେତେ ବଡ ଲୋକ ସବୁ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ଗୋଟେ ଜାତି ଅଛି, ବଡ ଯେତେ ଗରିବ ଲୋକ No, no, ଅଛନ୍ତି no, ତାଙ୍କର no, ଗୋଟେ no, ଜାତି no, ଅଛି। no, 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 ମୋ କଥା ଟିକେ ଆଉ ଶୁଣ। ଜାତି ଯୋଗୁ ସେ ବଡ ହେଇଛନ୍ତି, ଜାତି ଯୋଗୁ ଛୋଟ ହେଇଛନ୍ତି। ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ଜାତି ଅନେକ ଲୋକଙ୍କୁ କଷ୍ଟ ଦେଇଛି। ଅଧିକାଂଶ ଲୋକ ଯୋଉମାନେ ଜାତି ପାଇଁ ଅପମାନିତ ହୁଅନ୍ତି ଏବଂ ଯୋଉମାନେ ଜାତି ପାଇଁ ଅପମାନିତ ନ ହୁଅନ୍ତି ସେମାନେ ସେମାନଙ୍କୁ ଭାବନ୍ତି ଆରେ ଭାଇ ସେ ଛୋଟ ଜାତିର ପିଲା, ଏକଥା କୁହନ୍ତି। ଯୋଉଟାକୁ ବର୍ଣ୍ଣ ବୈଷମ୍ୟ ସାଉଥ ଆଫ୍ରିକାରେ କହୁଥିଲେ, କୁହାଯାଉଥିଲା ଆପେଥାଇଡ ମୁଭମେଣ୍ଟ ହେଇଥିଲା। ଓଡ଼ିଶାରେ ଭାରତ ବର୍ଷରେ ସେ ଆପାଥାଇଡ ଦେଶ ଯେ ବୈଷମ୍ୟତା ଅଛି ସାମାଜିକ ସ୍ତରରେ ଅଛି ଭେରି ମଚ୍ ଦେୟାର। ତାହେଲେ ମୋର ଗୋଟେ ସିମ୍ପଲ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ, ଶ୍ରୀକାନ୍ତ ଜାନା କେନ୍ଦ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ହେଇଛନ୍ତି, 4 ଜଣ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ପାଖରେ କାମ କରିଛନ୍ତି, ଓଡ଼ିଶାରେ ମନ୍ତ୍ରୀ ବନିଛନ୍ତି, 3 ଥର ବିଧାୟକ ବନିଛନ୍ତି, ଏସବୁ କ'ଣ ତାଙ୍କର ଜାତି ଯୋଗୁଁ ହେଇଛି? ନ ମୁଁ ଜାତିଟା ଯେତେବେଳେ ସୋସିଆଲ ଫ୍ରଣ୍ଟକୁ ଆମେ ଯିବା, ବାବୁ ଜଗଜୀବନ ରାମ ହଁ ଜୀବନ ଯାକ ମନ୍ତ୍ରୀ, ବାବୁ ଜଗଜୀବନ ରାମ ଯେତେବେଳେ ବନାରସ ଯାଇଥିଲେ ଫୁଲହାର ଦେଇକି ଆସିଲେ କାହାକୁ, ମାଲବୀଜୀଙ୍କ ବେକରେ, ତାପରେ ସେ ଗଙ୍ଗା ପାଣିରେ କାହିଁକି ଧୁଆ ହେଇଥିଲା? ୱାଇ? ନାଇଁ ହେଇଥିଲା, କାହିଁକି ହେଇଥିଲା? ନାଇଁ ମୋର ପଏଣ୍ଟ ମାଇ ପଏଣ୍ଟ ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହିଁବି ଯଦି ଶ୍ରୀକାନ୍ତ ଜେନା ଜାଗାରେ ଶ୍ରୀକାନ୍ତ ଭୋଇ ହେଇଥାନ୍ତା ଆପଣ ତାହେଲେ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ହେଇପାରିନଥାନ୍ତେ? କାହିଁକି କିଏ କହିଲା?
गिरिधर ଜାତି नहीं नहीं ମଣିଷକୁ ମୋ ବଡ କଥା କରୁଛି, ଜାତି ମଣିଷକୁ ଜାତି ଛୋଟ not no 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 professionally କଣ गिरिधर ଗମାଙ୍ଗ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ହେଇନଥିଲେ କି गिरिधर ଗମାଙ୍ଗ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ହେଇଥିଲେ କି ନାଇଁ ନା ନାଇଁ ମୂଳ ପ୍ରିନ୍ସିପଲ କଥା ମୁଁ କହୁଛି ଯେ ପ୍ରିନ୍ସିପଲ ଜଣେ ବଡ ହେଇଛି କେବଳ ତାର ଜାତି ନାଇଁ ନାଇଁ ଯୋଗୁଁ, ମନ୍ତ୍ରୀ ଛୋଟ ହେଇଛି ନାଇଁ, କେବଳ ନାଇଁ, ତା ନାଇଁ, ଜାତି ମୋ ଯୋଗୁଁ। କଥା ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ ମନ୍ତ୍ରୀ ହେଲେ ବଡ ହେଇଯିବ ନା ମନ୍ତ୍ରୀ କଥା ମୁଁ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ନାଇଁ ନାଇଁ ଉଦାହରଣ ନୁହେଁ ସେଇ ଉଦାହରଣ ତ ଭୁଲ କଥା ଯେ ଗୋଟାଏ ଲୋକର କ୍ୟାରେକ୍ଟର ମନ୍ତ୍ରୀ ହେଇଗଲେ ସେ ବଡ ମନ୍ତ୍ର ହେଇଗଲା ନୁହଁ ମୁଁ ସୋସିଆଲ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର କଥା ଦେଖୁଛି Social ମନେ stru- କରନ୍ତୁ ଜଣେ ଆଜିର ଦିନରେ ଜଣେ ଗୋଟିଏ 100 କୋଟି ଟଙ୍କାର ବିଜନେସ କରୁଛି ହୁଁ ମନେ କରନ୍ତୁ ସିଏ ବିଜନେସ କରୁଛନ୍ତି କାରଣ ତା ପଛରେ ଗୋଟେ ଜାତି ଅଛି ସେ ଭଲ ଜାତିର ବୋଲି ସେ No, business no, କରୁଛି। no, no, no. ବା ଜଣେ No, no. ଆଜି No, ଜଣେ no, no, କଷ୍ଟ no, no, ପାଉଛି no, କାରଣ no, ସେ no, ଛୋଟ- ଶୁଣନ୍ତୁ ଗରିବର ଜାତି ନାହିଁ ମାନେ ନାଇଁ ସେ ନାଇଁ ଗରିବ ମୋ କଥା ହଉଛି ଡକ୍ଟର ଭୀମରାव ଆମ୍ବେଦକର ତିନିଟା ସବଜେକ୍ଟରେ ବିଶ୍ୱର ସବୁଠୁ ବଡ କଲେଜ କଲମ୍ବିଆ ୟୁନିଭର୍ସିଟିରେ ଡକ୍ଟରେଟ କରିକି ଆସିଥିଲେ ତାଙ୍କୁ ତାଙ୍କ ବେଡିଂ ବସ୍ତାନି ଫୋପାଡ଼ି ଦେଲେ କଣ ପାଇଁ ସେ ଯେ ତମେ ରହିପାରିବନି ଏ କ୍ୱାର୍ଟରରେ ଭଡା ନେଇକି ରହିପାରିବନି କୋଉଠି ବରୋଦାରେ ହ୍ୱାଇ ପାଣି ପିଇ ପାରିବନି ମୋ ଜମି ସେ ପୋଖରୀରୁ 2024 ମସିହାରେ କଣ ଏମିତି ହଉଛି ଆରେ ବାବୁ ମୋ କଥା ହଉଛି ସୋସାଇଟିଟା ବଦଳିଛି ଧୀରେ ଧୀରେ ହଁ ଏବଂ ସୋସାଇଟି 2024ରେ ଯେ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ବଦଳି ଯାଇଛି ସେ ବି ଭୁଲ କଥା ତ ସେମିତି ବଦଳିଛି କି ଯେ ଶ୍ରୀକାନ୍ତ ଜେନା ଗୋଟେ କାଷ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ ଓଡିଶାରେ ତିଆରି କରନ୍ତି କାଷ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ ତ ମୁଁ କହୁନି ସୋସିଆଲ ଜଷ୍ଟିସର ମୁଭମେଣ୍ଟ ହଁ ସୋସିଆଲ ସୋସିଆଲ ଜଷ୍ଟିସ ମୂଳ ଆଧାର ହଉଛି ନାଇଁ ନାଇଁ ମୂଳ ନାଇଁ ଜାତି ସୋସିଆଲ ଜଷ୍ଟିସଟା କଣ ମଣ୍ଡଳ କମିଶନର ରେକମେଣ୍ଡେସନ କଣ 1931 ମସିହା ଜାତି ଜନଗଣନା ବ୍ରିଟିଶ ସମୟରେ କାହିଁକି କରାଯାଇଥିଲା କାହିଁକି ଯେ ଏବେ ବି କାହିଁକି ଜାତି ଜନଗଣନା ହଉଛି ଜାତି କୋଉ ଜନଗଣନା ହଉଛି ଦଳିତ ମାନଙ୍କର ହଉଛି ଏସସି ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଅନୁସୂଚିତ ଜନଜାତି ମାଇନରିଟିର ଜାତି ଜନଗଣନା ଜେନେରାଲ ସେନ୍ସସରେ ହଉଛି କି ନାହିଁ ହଉଛି କାହିଁକି ଗଣା ହଉଛି ତମେ ତ ଯେତିକି ମୁଣ୍ଡ ସେତିକି ଗଣି ଦବ ହାତୀ ବାଘ ଭାଲୁ ଯେମିତି ଗଣା ହଉଛନ୍ତି ସେମିତି ଗଣି ଦବ ଜାତି ଗଣନା ପୁଣି ଆଉ କଣ ସେ ତ ଗୋଟେ କଲମ ମୋ କଥା ଗୋଟେ କଲମ ଖାଲି ଆଡ କରିଦିଅ ଜାତି ଜନଗଣନା ହେଇଗଲା ପ୍ରତ୍ୟେକ ଜାତିର ସଂଖ୍ୟା ଇନକ୍ଲୁଡିଂ ବ୍ରାହ୍ମୀଣ ଟୁ ଆଉ ଯୋଉମାନେ ରହିଯାଇଛନ୍ତି ଯେତିକି ଜାତିରେ ଯେତିକି ଲୋକ ଉପରେ ଅଛନ୍ତି ଉପରେ ତଳ କଥା ପଡିନାହିଁ ହଁ ଯଦି ଓବିସି ବା ପଛୁଆ ବର୍ଗ ଯୋଉମାନଙ୍କୁ କୁହାଯାଉଛି ସେମାନଙ୍କ ଭିତରେ ସମସ୍ତେ କଣ ବେନିଫିଟ ଅଫ ରିଜର୍ଭେସନ ପାଉଛନ୍ତି କି ସେଠି ଗୋଟେ କ୍ରିମି ଲେୟାର ରହିଛି ଯଦି ଗୋଟେ ସମ୍ପନ୍ନ ହେଇଗଲା ଏତିକି ତାଙ୍କର ଇନକମ ଆସିଗଲା ସେମାନେ ଏଲିଜିବୁଲ ହେବେନି ରିଜର୍ଭେସନର ବେନିଫିଟ ନେବା ପାଇଁ ଯୋଉଟା ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ କହିଲା ଯୋଉମାନେ ସେ ଲେବୁଲକୁ ଯାଇନାହାନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ କେବଳ ବେନିଫିଟ ମିଳିବ ଏବଂ ସେଥିଲାଗି ଧରନ୍ତୁ ଏବେ କରିଦିଆଗଲା 10% ଫର ଇକୋନୋମିକ ୱିକର ସେକ୍ସନ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କ ପାଇଁ ବା ଖାଲି ଫରେନ୍ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କ ନୁହେଁ ଯୋଉମାନେ ଉଚ୍ଚ ବର୍ଗ ଜେନେରାଲ ଉଚ୍ଚ ବର୍ଗ ସେମାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ଭିତରେ ଯୋଉମାନେ ଗରିବ ପିଲା ସେମାନଙ୍କୁ 10% ଦିଆଗଲା ଓଡିଶାରେ ସେମାନଙ୍କ ସଂଖ୍ୟା କେତେ 6% 6% କୁ 10% ଜବରେ ଦିଆଗଲା ଏବଂ ଶିକ୍ଷାରେ ଦିଆଗଲା ଓବିସିଙ୍କ ସଂଖ୍ୟା ହଉଛି ପ୍ରାୟ 52-54% ତ ସେମାନଙ୍କୁ କେତେ ଦିଆହେଇଛି ଜବରେ ମାତ୍ର 11% ଆଉ ଶିକ୍ଷାରେ କେତେ ଦିଆହେଇଛି ନା 0%. ଇଜ ଇଟ୍ ଲଜିକାଲ ଏସସି ଏବଂ ଏସଟି ତାଙ୍କ ସଂଖ୍ୟା ହଉଛି ରାଜ୍ୟରେ 40% ଏବଂ ସେମାନେ ପାଉଛନ୍ତି ଶିକ୍ଷାରେ ମାତ୍ର 20%. ତାଙ୍କ ପିଲା ଡାକ୍ତର ହେବେନି ତାଙ୍କ ପିଲା ଇଞ୍ଜିନିୟର ହେବେନି ତାଙ୍କ ପିଲା ଟେକ୍ନିସିଆନ ହେବେନି ତ ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ ଯଦି ପୁରା ହିସାବ କରିଦବା ହଁ 51% ହଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ହିସାବରେ 52-54 ରୁ 54 ହଉଛନ୍ତି ହଁ, ଓବିସି ହଁ। 40 ହଉଛନ୍ତି SC, ST ଏସସି ଏସଟି ହଁ ତ ଆମେ ପୁରା 90% କଣ ରିଜର୍ଭେସନ କରିଦବା ଜାତି ଆଧାରରେ ହବା ଉଚିତ 6% ପାଇଁ 10% ମିଳିଲା ତାହେଲେ 90 ବାଲାଙ୍କୁ 90 କାହିଁ ଦେବେନି 6 ବାଲାଙ୍କୁ ଯଦି 10 ଦିଆଗଲା ତ ମେରିଟ ପାଇଁ ମାତ୍ର 10% ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ ମୋ କଥା ମେରିଟର ଡେଫିନେସନ କଣ What is the meaning of definition? ପରୀକ୍ଷା ହେଲା ଯିଏ ପାସ୍ ଭୁଲ କରିବ କଥା ସେ merit। ପରୀକ୍ଷା ମାନେ କଣ ଆପଣ ପରୀକ୍ଷା ହବା ପାଇଁ ଗୋଟାଏ ପିଲାର ମୋର ଶକ୍ତି ଅଛି ମୋ ପୁଅକୁ କୋଚିଂ ସେଣ୍ଟରକୁ ପଠେଇ ପାରିବି ଆପଣଙ୍କ ପୁଅ ଗାଁରେ ଅଛି ସେ ପିଲା କୋଚିଂ ସେଣ୍ଟରକୁ ଦେବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ 10-20 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ନାହିଁ ଏବଂ କୋଚିଂ ସେଣ୍ଟରକୁ ଯିଏ ଆସିଲା ସେଇ ପିଲାମାନେ ଆପଣ ଲିଷ୍ଟ ଦେଖନ୍ତୁ କୋଉମାନେ ପାସ୍ କରୁଛନ୍ତି ସେମାନେ ଲେଭେଲ ପ୍ଲେଇଂ ଫିଲ୍ଡରେ ଖେଳି ପାରୁଛନ୍ତି କି ନାହିଁ ଗୋଟେ ଫୁଟବଲ ଫିଲ୍ଡରେ ଗୋଟେ ପିଲା ପାଖରେ ଗୋଡ଼ରେ ଜୋତା ନାହିଁ ସେ ଖେଳିବ ଆଉ ଜଣେ ଜୋତା ବୁଟ ପିନ୍ଧିକି ଫୁଟବଲ ଖେଳିବ ତାଙ୍କ ଭିତରେ କମ୍ପିଟିସନ ହବ କିଏ ଜିତିବ ତ ସେଟା କଣ ଜାତି ଆଧାରରେ ତିଆରି ହବ ଜାତି ଆଧାରରେ ନୁହେଁ ଇଟ୍ସ ଇକୋନୋମିକ କଣ୍ଡିସନରେ ଯୋଉ ଜେନେରାଲ କାଟାଗୋରୀରେ କୁହାଯାଉଛି ଯୋଉମାନଙ୍କ ପାଖରେ ଜୋତା ଅଛି ସେଇମାନେ ଜିତିବେ ଯୋଉମାନଙ୍କ ପାଖରେ ଜୋତା ନାହିଁ ଗାଁରେ ସେମାନେ ସେ ପିଲା ପାଇବେନି କିନ୍ତୁ ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ ମେରିଟ ବୋଲି ଗୋଟେ ଶବ୍ଦ କିଛି ନାହିଁ
मेरिट इन दिस एवरीबॉडी इज मेरिटियस कौन सी पिला बाप माँ जन्म हेबा बेले सब पिला इक्वाल मेरिट रे आसुछन नहीं नहीं इक्वल मेरिट इक्वाल मो कथा टिके सुनतु अपॉर्चुनिटी जदि आपनको मिलला आपण कोन है इंडियन क्रिकेट टीम रे ओलंपिक रे कोन हला को माने आज खेलुछन जतबे ओपन कर दिया गला आज गरीब गुरुबा गांव रो पिला आसी की बैटिंग करछन से माने कोड नै की पहुंच गेलनी ओडिसा भारत रो क्रिकेट टीम को हमर सुविधा देबे नै आपण कहबे जे ना मेरिट रे केवल सुविधा देबा कथाटा आपण को मु सेही कथा तो कहू व्हाट इज सोशल किंतु जाति आधार रे मो कथा की जाति आधार रे नुहे मेरिट टा सेठी आसे इफ यदि समस्त को समान सुजोग मिले आपण को पिला पढ़िबे पोस्ट स्कूल रे मो पिला पढ़िबो चारसाली रे चारसाली पिलार मेरिट थाई कि भी से अपॉर्चुनिटी पाउने निजु को एक्सपोज करिया पे तो समान शिक्षा दियो समान अपॉर्चुनिटी दियो तापर मेरिट टेस्ट करो ओके समान अपॉर्चुनिटी दिया जाऊ किंतु ए समान अपॉर्चुनिटी केमती आसीबो जेतबळे आपण कास्ट को क्लास रे कन्वर्ट करिवे जेतबळे आपण कहबे कास्ट बेसिस जे गरीब आमे ताको अपॉर्चुनिटी सुप्रीम कोर्ट एबे जो जजमेंट देला जे सब कैटेगराइजेशन ऑफ कास्ट तो दलित दलित रे विभिन्न कम्युनिटी लोक अछंती तांको सब कैटेगराइजेशन करिया पे जहा को किछि लोक बहुत लोक विरोध करछंती व्हाई आर यू मेकिंग ए सब कैटेगराइजेशन इज ए ब्लॉक इज ए कम्युनिटी वर्ग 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 मु सेकदा कहूची ओबीसी कंसिस्ट ऑफ 236 जाति हां 236 जातिर लोक से माने ओबीसी वर्ग भितर आसिले एवं सेमती एससी एसटी भितर से माने 40% रे विभिन्न वर्ग अछंती आमे तांको जाति हिसाब रे देखोन जे वर्ग हिसाब रे से वर्ग हिसाब रे जो माने ओबीसी रो क्रिमिनल लेयर रे अछंती से मानकू बात दिया जाउची साइन दिया जाउची भाई तमे एथरे पसि परिबो तमरो सुविधा हो जाइछि अन्य माने पाइबे किंतु एवं ठीक सही बली जो माने उच्च वर्ग रो संख्या से नेशनल लेवल रे 10 ରୁ 15% एवं ओडिशा लेवल रे 6% 6% को आमे एठी देई देले 10% से 168 जन पिला डाक्टरी पढ़िबे उच्च वर्गर एवं 52-54% लोकंकर जीरो सीट मेडिकल पढ़िया पे ये की जस्टिफिकेशन टेल मी ओके श्रीकांत बाबू तो यदि आपनकर आइडिया को काम रे लगा जाए ताले आपण भाबुनांती कि 90% आमे रिजर्वेशन कर दबा 51% 40% एससी एसटी को एजी तमिलनाडु रे कोन हैछि तो हम मो कथा दिके सुनतो तमिलनाडु रे स्वाधीनता पूर्व रिजर्वेशन राजा मान देइथिले एबे नुआ सरकार जो तांकर स्वाधीनता परे से माने केते रिजर्वेशन पाउछन्ते आपण जानछन्ती तमिलनाडु रो ओबीसी संख्या होछि 50% दे आर गेटिंग 50% जॉब रिजर्वेशन एंड एजुकेशन रिजर्वेशन देन एसटी होछन्ती 1% दे आर गेटिंग 1% एससी होचंदी 18% तमिलनाडु दे आर आल्सो गेटिंग 18% फुल तो 69% दिया जाउची तमिलनाडु तो ओडिशा जदी हबो 90% हबो नेचुरली 90% लोक 90% हबो 90% लोकन को रिजर्वेशन करिया पाए 90% रिजर्वेशन पाए श्रीकांत जेना कहउचंती यस मु कहली 90% मु से कथा कहली संख्या जहार जेते भाग पाइबे से सेते तो आपण कहउचंती जे पायलट हबो जे डॉक्टर बनिबो तार भाग अछि माने से पाइबो फॉर योर इंफॉर्मेशन हां मंडल कमिशन रे रिजर्वेशन ता कोड दिया है रिजर्वेशन दिया है नहीं साइंटिफिक बा आर्मी रे रिजर्वेशन दिया है नहीं अपन जिनसरा बुझन जोटी विज्ञान बा बेसिक विज्ञान पढ़ा जाउची बेसिक साइंस रिजर्वेशन नहीं मु सेकंड गोटे मेडिकल साइंस इज एन अप्लाइड साइंस मो मन रखंतु मेडिकल साइंस होजी अप्लाइड साइंस नॉट बेसिक साइंस जो माने साइंटिस्ट माने सेठी रिजर्वेशन नाही तो सेकंड मु आपन को गोटे छोट प्रश्न पचारे मने करंतु भगवान आपन को केबे हॉस्पिटल को नियंत गोटे साधारण क्वेश्चन सबले आसे जे गोटे रिजर्व कैटेगरी रो पिला डॉक्टर आपन को ऑपरेशन करिवो गोटे रिजर्व कैटेगरी रो पिला आपन को ऑपरेशन करिवो आ गोटे जनरल कैटेगरी रे पिलाटे आसी कहबो डॉक्टर दी जण अछंती आपन को हला चूज करंतु ए और बी आपन को बेसिस रे सिलेक्शन करिवे डॉक्टर से डिपार्टमेंट जे थिबो सेही करिवो अपन जानना मते गोटे इंस्टेंस दियंतु जेता मेडिकल टेस्ट सरला डॉक्टर सर्टिफिकेट दिया गला एवं से माने डॉक्टर्स
आई डोंट लुक एट देम ता जाति को जातिर लोक डॉक्टर किंतु आपनको निज देह मो भीतर कथा medicine मो ଯିବ। निजर कोन मु तो डाक्टर जाति पचार की जाइने डाक्तरखाना को जे डॉक्टर ओपीडी रे बसची जे सर्जरी की जाउची ने भलो डाक्टर आपण खोजत भलो डाक्टर आपण जनरल कैटेगरी लोक जाई पुछु नांती की ने आपण देयर आर एम्स रु के पास मो कथा मो कथा अमेरिका रु के आछन मो कथा एमती किसी माने नहीं जे कोउठ बड़ इंस्टीट्यूशन ने पास करी गले से बड़ डाक्टर हे गला आपण जानतो मेडिकल भितरे केते ब्रिलियंट डॉक्टर्स माने अछंती डॉक्टर आज डॉक्टर को काम कोन डाक्टरी विद्या रे औषध लिखा है जे एई रोग पई एई औषध जाको कौन कह जाए से बही की डाक्टरी पढ़ुवा पिला माने फार्माकोपिया जोटा बही से फार्माकोपिया को से दिन राति पढ़ती एबे डायग्नोस्टिक आसीगला परे द डॉक्टर विदाउट एनी डायग्नोस्टिक कैनॉट गिव एनी मेडिसिन और इफ दे रेकमेंड फॉर सर्जरी हुए तो डायग्नोस्टिक जो माने करूचंती जे डॉक्टर्स कर सबुठु बड़ काम बर्तमान से डिपेंड का कर डायग्नोसिस आगे तो डायग्नोसिस हो नथला एक्सरे ही पार नथला एमआरआई ही पार नथला एनेस्थेसिया नथिला सेतबेले डॉक्टर रो कॉमन सेंस ऊपर बहुत किछि डिटेक्शन होतला एबे तो सब कथा आपन को तथापि कोन भलो डाक्टर को आवश्यकता नै भलो खराब डाक्टर को मु डाक्टर को कहा को मेरिटोरियस ब्रिलियंट मो कथा सुन लोक तांगर चॉइस रे जानती किए मेरिटोरियस जीनियस माने कोन मते कोंतु मेरिटोरियस एंड डाक्टर आउ मेरिट नथिवा डाक्टर सपोज ए प्रैक्टिसिंग डॉक्टर इज ए डॉक्टर से माने फार्माकोपिया पढ़िचंती अन मेरिटोरियस पिला भी फार्मा माने समस्त समान एकदम दुआ मेला अधुआ मेला सब नहीं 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 मो कथा सुन किछि लोक डाक्टर अछंती जो माने गोटे एजेंसी पीजी करछन पोस्ट ग्रेजुएट करछंती अर्थ कोन या आपण कहबे जदी दिल्ली रे नो आपण फंडामेंटली इज अ वेरी नहीं आपण मनोरंजन बाबू फंडामेंटली मो आपण कहि दउछि दिस इज ए डॉक्टर आंबेडकर तो दलित कम्युनिटी आसले भारत वर्ष एत लोक थे आ संविधान कहीं लिखि पारे नहीं मेरिट तो अरे भाई सी तो एससी कम्युनिटी सी कि संविधान लिखिबो आमे बनारस जने पंडित को आनी लिखिबो ना सारा दुनिया सब बेस्ट कॉन्स्टिट्यूशन होजी भारत कॉन्स्टिट्यूशन किंतु आंबेडकर रिजर्व कैटेगरी रे जाई नथिले संविधान लिखिया पाए मो कथा ताको जने टैलेंट बोली हम रिकॉग्नाइज करथिले केही तो रिजर्व कैटेगरी हिसाब रे जाउ नांती मो कथा होजी टैलेंट आसला को जदी सेता बेले साहूजी महाराज ताको स्कॉलरशिप न देई थांते से यदि विदेश न पठेई थांते ताहले कोल्हापुर राजा को पाई से आज एत बड़ तो से आपण कहबा उचित मो कोन को सोशल अधिक माय पॉइंट जो राजा थिले सेमान दउथिले बर्तमान भारत वर्ष रे गणतांत्रिक राष्ट्र रे सरकार जे हला सेमान को निकटे जो माने पछरे पड़चंदी ताको केमति समान स्तर को आनिबा एवं गोटे लेवल प्लेइंग फील्ड करिबा तैयारी करिबा सेटा होची सामाजिक न्याय हां एवं सही सामाजिक न्याय रे यू कैन नॉट डिस्क्रिमिनेट जस्ट बिकॉज आई बिलोंग टू 90% आई डोंट हैव एनी मेरिट एनीबॉडी हु बिलोंग्स टू 10% ओनली दे आर हैविंग मेरिट दिस इज ए रॉन्ग नोशन ऑल टुगेदर आई डोंट एग्री टू दैट आपण कहउचंती जे समस्तक भितरे मेरिट अछि समस्त मेरिट जे मां पेटरू जन्म होई जे मेरिट अछि इस से क्वेश्चन ऑफ का को सुयोग मिलछि का को सुयोग जेहेतु डिस्क्रिमिनेशन होउची जेहेतु मालकानगिरी नवरंगपुर भलो शिक्षक नांती स्कूल नाही तेनु सेठी पिला माने पढी पारु नांती भुवनेश्वर के कहला भूल कथा एकदम नहीं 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 भूल कथा समान एठी जो आंदोलन हेछि जे हम जिला बेसिस रे टीचर्स मान को अपॉइंट करा जाऊ बोली 20 वर्ष 30 वर्ष तले मो नीलमणि मुख्यमंत्री थिले थिला बेले सेटा को डिस्ट्रिक्ट कैडर करथिले जे सही जिलार पिला माने सही पाठ पढ़िबे इवन मैट्रिक सीटर आवश्यकता नथला मैट्रिक पास करते पिला को भी चाकरी दिया हितला काहे सेटिकर पिला कोन नांती बतन तो मेरिट कोन पाठ पढ़थिया पिला अछंती सेमान काहे कि से अंचल ले नेबेनी चाकरी काहे कि नेबेनी सेठी रिजर्वेशन हो रिजर्वेशन ने डिस्ट्रिक्ट रिजर्वेशन आमे जेमती रीजनल इम्बैलेंस को आखि आगर रखी कि रिजर्वेशन दउचे आमे नॉर्थ ईस्ट को काहे रिजर्वेशन दैछे आमे काहे कि 10-90% भारत सरकार दउची तांको बेनिफिट और 10% राज्य दउची व्हाई बिकॉज नॉर्थ ईस्ट इज ए लोकेशनली डिसएडवांटेज पोजीशन रे अछि एमती कोरापुट मध्ये डिसएडवांटेज रे अछि जेहेतु से माने पहाड़ पर्वत भीतर से मनुष्य ठीक अछि श्रीकांत बाबू जर रे पडिथिबा गोटिए व्यक्ति
आउ गोटे जरे पड़िथिबा व्यक्ति को साहाय्य करि परिबो ना सुस्थ व्यक्तिटे गोटे जरुआ व्यक्ति को साहाय्य करि देखो आपण माने कहउछन माने भारत सरकारटा माने मु से कथा कहूनी ना ना साहाय्य करिया मोर point हउछि- व्यक्ति कथा पड़ी नहीं मोर भारत सरकार एवं राज्य सरकार माने असुस्थ की से ସେମାନେ- माने मोर पॉइंट होछि जे भल पाठ पढ़िथिबा से जो कटकर हो भुवनेश्वर हो गोटे पिला जहाँ पाखरे भल नॉलेज अछि जे ब्रिलियंट सी जाइकरी हमर आदिवासी अंचलर पिलांकु बेसी भल पाठ पढ़ी पारिबो ना सेही आदिवासी अंचलर आउ गोटे पिला जହାର मैट्रिक रे कम नंबर अछि ताकू कहबा दे तू जबरदस्ती एइटी शिक्षक एडा तो जिला नहीं नहीं आई आई के कहा को साहाय्य सुनतु करिपारिबो? सेमानकर पिला माने एबे भी बहुत माने कोरापुट अंचल एते मेरिटियस पिला बाहर ने मेरिटस पिला बहुत बार सेमानको इफ दैट इज नॉट अवेल जदि क्वालिफाइड पिला गोटे टीचर हवा में क्वालिफाई करू नहीं जदि दे आर क्वालिफाइड टू बी ए टीचर देन व्हाई नॉट दे आर देयर किंतु श्रीकांत बाबू आपण प्रथमे मो डिमांड मते- करबा उचित मो- तुमे मो- भल no, पिला no, no, केमति मो- तयारी हेबे मो- मालकानगिरी no, no, नवरंगपुर that is historically that area has been से अंचल को आमे नेग्लेक्ट करिछि वर्तमान समान जदि ऊपर को आछंदी एवं तांको जे आमे काहे कि आम पिला अछंदी अवेलेबल आमे ग्रहण को गांव वाला कहउछंदी ये भलो टीचर हेई परिबा हमर गांव रे पिलाटा ताको रखिबार कोन असुविधा अछि हम्म कोन असुविधा अछि आमे काहे कि एठु नै कि पिला को तांको मुंडो ऊपर इंपोज करिबा कोन दरकार अछि ओके let us evaluate the whole situation things are changing every day हाँ किंतु ता पूर्व आउ गोटे कथा भाबिबा उचित जे कोरापुट रे भल सिटी ट्रेनिंग कॉलेज स्कूल अछि कि नाही बीएड ट्रेनिंग स्कूल अछि कि नाही आपण कटक एवं- भुवनेश्वर सेठी तो आउ प्रथम दाबी नहीं, होबा मैं- दरकार मैं- भल शिक्षक मालकानगिरी my केमति my भाबिबे point is सेठी जो मान को सिलेक्ट करा जाईछि हां जदि मालकानगिरी हला नवरंगपुर हला कि रायगढ़ हला कि कोरापुट हला कि गुणपुर हला से अंचल रे गवर्नमेंट इवैल्यूएट करिछि जे ए अंचल रे भलो पिला जो मान अछंती लेट अस पुट देम देयर से इवैल्यूएशन नहीं नाही नहीं मु आपण से दाबी मु से करतो मु पॉइंट मु होछि कथा होउची जे मालकानगिरी रे भल सिटी कॉलेज बीएड कॉलेज तयारी करिया पई दाबीटा प्रथमे जोरदार हवा दरकार से पिला को अधिक रु अधिक ना ना के मना करछि हाँ। बट इन स्पाइट ऑफ ऑल दिस थिंग्स सेमान जदि क्वालिफाइड हेई गले एवं सेमाने क्वालिफाइड एज पर दी पैरामीटर हाँ। सेमान को से रखिबार कोन असुविधा अछि हमें टेस्ट करिछि ना हमें कोन समान को सेंट्रल यूनिवर्सिटी कोरापुट यूपीए गवर्नमेंट समय करा गला काहे करा गला सेंट्रल यूनिवर्सिटी हेई सारछि कोरापुट अंचल रे हाईली ब्रिलियंट पिला बाहर चंती जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी जाई पाठ पढुचंती तेणु करी आमे कोरापुट को हाँ 30 वर्ष तले शिक्षार प्रसार विशेष हेई नथला वर्तमान शिक्षार प्रसार हेई ओवर ए पीरियड दे हैव बीन अधिक प्रसार हवा दरकार अधिक आउरी अधिक प्रसार हो मु Okay. कोने ସେଇଟା ଆମର ମୂଳ ଦାବି ହବା ଦରକାର। पॉइंट होची जदि से अंचल जदि साधारण लोके पॉलिटिकल लीडरशिप समस्ते कहउचंदी जे हमर एठी पिला भलो मेरिट भलो पिला अछंदी से माने पाठ भलो पढ़ी परिबे आपण आसी देखि दियंतु जदि एजुकेशन सेक्रेटरी और ए टीम ऑफ एक्सपर्ट्स से माने जाई कि इवैल्यूएट करंतु जो पिला कथा कहउचंदी जदि कहे नहीं आमे 60टा पिला कि 60% को रखिलु कि 70% को रखिलु आउ 20% पिला क्वालिफाई करना दे आमे नउचु यू लिसन टू देम सुनिया कौन मना अछि ओके ये तो शिक्षा रिजर्वेशन कथा चलछि किंतु ये जो खणी ऊपर आपनकर अत्यधिक माने मु देखे आपण बोधुए अति सेही अल्प संख्यक राजनेता भितर आसुचंती खणी संपर्क रे सबु बेले प्रेस मीट करंती आ पटनायक परिवार को गाली दियंती आ कारण कोन अछि तो जान आपण गोटे प्रेस कॉन्फ्रेंस देखै परिबे जो उधर में पटनायक परिवार किए आपण गोटे मोर मने पड़छि इट्स अ धन क्वेश्चन ऑफ प्रिंसिपल हाँ। 1971 हां 1969 Biju Patnaik chose to float a political party called Utkala Congress. I was a student leader. Biju Patnaik को टॉप लंबा पर्सनालिटी एवं तांको चेहरा एवं हमको अट्रैक्ट करा बालीचंद्रपुर गोटे सभा हला प्रथम उत्कल कांग्रेस रो स्टेट लेवल सभा से सभा रे मो बिजू पटनायक संगे मो सेतबेले उत्कल कांग्रेस रे मते दायित्व यूथ रो दायित्व देइथिले 69-70 कांग्रेस स्प्लिट परे बिजू पटनायक गोटिए कथा कहिथिले हिस्टोरिक मु चाहूची भारत दिल्ली भारत सरकार ओडिशा को अधिकार दो मु मोर कोयला को मोर बक्साइट को मोर क्रोमाइट को मोर आयरन ओर को किपरि ताको विश्व बाजार संगे लिंक करिबी दैट शुड बी माय ड्यूटी
ଏବଂ ଯାହାଫଳରେ ଗୋଟିଏ ପାହାଡ଼ ମୁଁ ଯଦି ବିକ୍ରି କରେ ଓଡ଼ିଶାର ଭାଗ୍ୟ ବଦଳିବ একথা କହିଥିଲେ ଏବଂ ସେଇ କଥା ଗତ ଜୁଲାଇ 24ରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ କହିଲା ବହୁତ ବର୍ଷ ପରେ ଯେ ଅଧିକାର ଅଛି ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କର ସେମାନେ ତାଙ୍କର ଲ୍ୟାଣ୍ଡ ଏବଂ ମିନେରାଲ ଯୋଉ ଲ୍ୟାଣ୍ଡ ଉପରେ ମିନେରାଲ ଅଛି ସେଠି ସେମାନେ ଟିକସ ଲଗେଇ ପାରିବେ ସେସ୍ ଲଗେଇ ପାରିବେ ସେ ଘଟଣା ହେଇସାରିଲା ପରେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କୁ ମୁଁ କେବଳ ଏତିକି କହିଲି ଯେ ତୁରନ୍ତ ଯୋଉ ବିଲ୍ 2004 ମସିହାରେ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ସରକାରରେ ହେଇଥିଲା ସେ ବିଲ୍ର କିଛି ରିଡଣ୍ଡାଣ୍ଟ ହେଇଗଲାଣି ତାକୁ ବନ୍ଦ କର ଏବଂ ନୂଆ ବିଲ୍ ଆଣ ବିଧାନସଭାର ଗୋଟେ ନୂଆ ସେସନ ଡାକ ବସାଅ ଖଣି ହଉଛି ଓଡ଼ିଶାର ରତ୍ନ ଭଣ୍ଡାର କେବଳ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ନାହିଁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ରତ୍ନ ଭଣ୍ଡାର ହଉଛି ଓଡ଼ିଶାର ସମୁଦାୟ ଭୂ ସମ୍ପତ୍ତି ଜଙ୍ଗଲ ବିଶେଷ ସମ୍ପତ୍ତି କରି ଖଣି ଖଣି ଅଞ୍ଚଳ ଅଞ୍ଚଳ ସମୁଦ୍ର ଉପକୂଳ ଅଞ୍ଚଳ ସମୁଦ୍ର ନଈ ନାଳ ପାଣି ପବନ ସବୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଯୋଉ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ରତ୍ନ ଭଣ୍ଡାର ଲୁଟ୍ ହେଇଛି ମୁଁ ତ କହିନି ଏ ଲୁଟ୍ ଜଷ୍ଟିସ ଶାହା କମିଶନ ଯେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟର ଜଜ୍ ସେ କଣ କହିଲେ ତାଙ୍କ ରିପୋର୍ଟ ଆପଣ ପଢନ୍ତୁ ଟିକେ ସେ କହିଲେ କେଉଁଝର ଜିଲ୍ଲାରେ 2 ବର୍ଷରେ ଯେତିକି ପ୍ରଫିଟ ମାଇନର୍ସ ମାନେ କରିଛନ୍ତି ତାକୁ ଯଦି ବାଣ୍ଟି ଦିଆଯାଏ ପ୍ରତ୍ୟେକ ଆଦିବାସୀ ପରିବାର ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଏବଂ କେଉଁଝରର ସେମାନେ 9 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପ୍ରତ୍ୟେକ ପରିବାର ପାଇବେ ମାତ୍ର 2 ବର୍ଷର କ୍ୟାନ୍ ୟୁ ଇମାଜିନ୍ ଦିସ୍ ଥିଙ୍ଗ ଏଟା ମୁଁ କହିଛି କେତେ କୋଟି ଟଙ୍କାର ଲୁଟ୍ ହେଇଛି ବୋଲି ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି ସେ ତ ମୁଁ କଣ ଭାବିବି ନାଇଁ, ଯେ 60,000 କୋଟି ଟଙ୍କା କହିଛନ୍ତି କିଏ କହିଛି ସେଟା କହିଛନ୍ତି 60,000 Justice କୋଟି ଶାହା। ଟଙ୍କା Compensation. ଶାହା କମିଶନ କହିଛନ୍ତି ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ କୋଟି 4-5 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କାର ଲୁଟ୍ କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କ ଉପରେ ଇମ୍ପୋଜ କଲେ ଯୋଉମାନେ ସବୁ ଏକ୍ସେସ୍ ମାଇନିଂ କରିଥିଲେ 60,000 କୋଟି 58,000 crores ହଁ ତା ଭିତରୁ ସେମାନେ ପୁଣି ସୁପ୍ରିମକୋର୍ଟକୁ ଯାଇକି କମ ଦାମ କରିକି 18 କୋଟି ଟଙ୍କାରେ କନଫାଇନ କଲେ ଦ୍ୟାଟ୍ ୱାଜ ଦ ଷ୍ଟୋରି ହଁ କିନ୍ତୁ ଲୁଟ୍ ତ ହେଇଛି ନା ଏ ଲୁଟ୍ କିଏ କରିଛନ୍ତି ଯୋଉମାନେ ଖଣି ମାଲିକ ମାନେ ତାଙ୍କ ନାଁ ଲିଷ୍ଟ ତ ଶାହା କମିଶନ ଦେଇଛି ତାଙ୍କ ଉପରେ ତ ଓଡ଼ିଶା ସରକାର 100 କେତେ ଜଣଙ୍କ ଉପରେ ଫାଇନ ହେଇଛି ଇନକ୍ଲୁଡିଂ ଦ ବିଗ ସର୍ଟ ଲାଇକ୍ ଟାଟାସ୍ ତ ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ ଏଟା କେମିତି ସମ୍ଭବ ହେଲା ଏ ଖଣି ଦୁର୍ନୀତି ଓଡ଼ିଶାରେ ଆଉ ହଉଛି କେମିତି କଥା ହଉଛି ମାନେ କଣ ଆମେ ଯଦି ଖଣି ବାଲା ଏବଂ ରାଜନେତା ବା ସରକାରଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଯଦି ଭଲ ବୁଝାମଣା ରହିଲା ୟୁ କ୍ଲୋଜ୍ ୟୋର ଆଇ ଲେଟ୍ ମି ଡିଗ୍ ଆଉଟ୍ ଆଣ୍ଡ ମୁଁ ନେଇକି ତାକୁ ପହଞ୍ଚେଇ ଦିଏ ପାରାଦୀପ ବନ୍ଦରରେ ଆମେ ଯଦି ଘରୁ ଚୋରି ହଉଥିବ ଘରର ମାଲିକ କହିବ ଚୋରି ହଉଥାଉ ଯାହା ନେଇ ଅଛି ସୁନା ରୂପା ଯାଇକି ନେଇ ପଳେଇଲାଣି ନେଇଗଲା ଦେଖିବା ଆଉ କଣ ଚୋର ସାଙ୍ଗରେ ଯଦି ଆମର କମ୍ପ୍ରମାଇଜ ହେଇଥିବ ଯେ ମାଲିକ ଘରର ଏବଂ ଯିଏ ଜଗିଛି ଅର୍ ଯେ ଆପଣ ଯାହାକୁ ଠିଆ ବସେଇଛନ୍ତି ଗେଟ୍ ଆଗରେ ମୋର ୱାଚମ୍ୟାନ୍ ବୋଲି ସିଏ ଆଉ ୱାଚମ୍ୟାନ୍ ଭିତରେ ଯଦି କମ୍ପ୍ରମାଇଜ ହେଇଗଲା ଲୋକେ ବସେଇଛନ୍ତି ୱାଚମ୍ୟାନ୍ କାହାକୁ ନା ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଶାହା କମିଶନଙ୍କ ପରେ କେତେ ଖଣି ଦୁର୍ନୀତିର ମାତ୍ରା କେତେ ବଢିଲା ବା ଚାଲିଛି ଖଣି କଥା ହଉଛି ତାପରେ କୌଣସି ଆକ୍ସନ ହେଲାନି ଆକ୍ସନ ନହେଲା ପରେ ସରକାର ବଦଳିଲା ଦିଲ୍ଲୀରେ ନୂଆ ସରକାର ଆସିଲା ମାନେ ଏନଡିଏ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଆସିଗଲା ତାପରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ କହିଲା ସବୁ ଖଣିକି ଅକ୍ସନ କରିଦିଅ ଆରେ ହୁ ଆର୍ ୟୁ ଟୁ ଅକ୍ସନ ଏଇ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟର ଜଜମେଣ୍ଟ ପରେ କଣ ଭାରତ ସରକାର କହିବ ଆମେ ଅକ୍ସନ କରିବୁ କି ନାହିଁ ରାଜ୍ୟ ସରକାର ନିଷ୍ପତ୍ତି କରିବେ ମୋ ଜମି ଉପରେ ମୁଁ ଯଦି ଏଠି ଯେ ଘରର ମାଲିକ ଯିଏ ତା ଜମି ନାହିଁ ତାଙ୍କ ଜମି ନା ନାହିଁ ତା ଉପରେ 3 ମହଲା ସେ କୋଠା କରିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଭଡାରେ ଦେବେ କି ନାହିଁ ଭଡା କେତେ ଦେବେ ତାପରେ ସେ ନେଗୋସିଏଟ କରିବେ ନା ନାହିଁ କେତେ ସମୟ ଆପଣ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି ମୋ ଘରକୁ ମୋ ଫ୍ଲାଟକୁ କେତେ ସମୟ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି ଏତିକି ସ୍କୋୟାର ଫୁଟରେ ଆପଣଙ୍କୁ ଏତିକି ଭଡା ଦେବା ପାଇଁ ପଡିବ ୟୁ ହାଭ୍ ଆନ୍ ଆଗ୍ରିମେଣ୍ଟ ୱିଥ୍ ଦ ଓନର ଅଫ୍ ଦିସ୍ ହାଉସ୍ ସୋ ଆଇ ଆମ୍ ଦି ଓନର ଆଜ୍ ଏ ଷ୍ଟେଟ୍ ମୁଁ ମିନେରାଲ ଏବଂ ସେ ମିନେରାଲ ଲ୍ୟାଣ୍ଡର ମୁଁ ହଉଛି ଓନର ଆଇ ୱିଲ୍ ନେଗୋସିଏଟ ତମେ ମୋ ଜମି ନବ ସଲାମି ଦବ ତ ଘର ଭଡା ନେଲେ ସଲାମ ବି ଦିଆଯାଏ ସେଟାକୁ ରୟାଲଟି ବୋଲି କହୁଛନ୍ତି ଯୋଉଟା କି ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ କହିଲା ରୟାଲଟି ଇଜ ନଟ୍ ଏ ଟ୍ୟାକ୍ସ ତମେ ଗୋଟାଏ ଟନ୍ ବକ୍ସାଇଟ ର ଦାମ ଓଡ଼ିଶା ସରକାର ବିକିଛନ୍ତି ଓଡ଼ିଶା ମାଇନିଂ କର୍ପୋରେସନ ମାଧ୍ୟମରେ ଯୋଉଟା ଓଡ଼ିଶା ଓଏମ୍ସ ଥିଲା କେତେ ଟଙ୍କା ଦେଇଛନ୍ତି 462 ଟଙ୍କାରେ କାହାକୁ ଦେଇଛନ୍ତି ବେଦାନ୍ତକୁ ଦେଇଛନ୍ତି 462 ଟଙ୍କା ଗୋଟିଏ ଟନ୍ ହେଲା 10 ଟନରେ ଗୋଟାଏ ଟନ୍ ଆଲୁମିନିୟମ ହୁଏ ଆଲୁମିନିୟମ ଗୋଟାଏ ଟନ୍ ବଜାରରେ ଦାମ କେତେ ବିକ୍ରି ହଉଛି 2,30,000 କୋଟି 2,30,000 କୋଟି 2.5 ଲକ୍ଷ ପାଖାପାଖି ତାର ଦାମ
2.5 लाख 10 टन रे 462 टंका आप नेबे एवं ताको अपन कन्वर्ट करिवे इलेक्ट्रिसिटी कोइला अमक धमक सब चलिबो किंतु लाभ कले केते जदि 2 लाख टंका भी हुए मिनिमम लाख टंका आपनकर खर्च जाऊ अन्य खर्च लाख टंका आपनको प्रॉफिट गले गोटे टन रे तो लाख टंका तुम लाभ कल मते 50% कहीं दबो नहीं स्टोरी इज दिस बिकॉज कोस्टल ओडिशा रे आमे ओडिशा रो कोठी बॉक्साइट अछि कोठी क्रोमाइट अछि आपण जानछंती बॉक्साइट एंड क्रोमाइट वाज ए स्ट्रेटेजिक मिनरल देश पाई एवं मोस्ट वैल्यूएबल क्रोमाइट रो डिपोजिट ता केवल ओडिशा रो अछि 99% सारा देश रो क्रोमाइट सुकिंदा वैली रे ईस्टर्न घाट रे केवल बॉक्साइट रही 70% ए देश रो जोटा कि मेटालॉजिकल क्वालिटी रो आमे ताकू सागो माछ दर रे बिकी दवा आ सेठी ग्राम सभा नहीं पैसा आईन लागू ही से अंचल आज जाए 1996 रे पैसा आईन हेची ताकू बर्तमान सुधा भी राज्य सरकार करूनांती एवं करी नांती 27-28 वर्ष हो गलानी ये माने करूनांती कहीं ना आदिवासी वाला लोक कहिबे मो गाँव रे एठी माइनिंग हबो कि नहीं दे विल डिसाइड दैट इज द पैसा लॉ पार्लियामेंट पास कर साची 96 I was the parliamentary affairs minister, Devegowda was prime minister. On that government this bill was passed and it is an act today. Odisha government supposed to make a rule. आज पर्यंत नवीन पट्टनायक 24 वर्ष शासन ये भी आसी पहुंचलेनी ए से विषय कहीं करिवो नहीं तो सेकंड वो तेणुकरी खणी होची खणी को ठीक भाव में मैनेज करिवे से कोयला हो बॉक्साइट हो क्रोमाइट हो आयरन ओर हो मैंगनीज हो अन्य बहु मेजर मिनरल अच्छी राज्य रे ताको जे ठीक भाव मैनेज करिवा दिल्ली रु टंका टिए देबा दरकार ने बरं ओडिशा दिल्ली को टंका देई परिबो तो आपण कहउछन सरकार सब जमी खणी को निज कंट्रोल को नै जिबा दरकार नबा उचित एकदम नबा उचित मु थैंक्स टू बिजू बाबू बिजू पटनायक पाखु ए जो बिरला फिरला सब आस्थिले वेदांत फेदांत जो मुख्यमंत्री थिले से पचारे कौन पे आस सब ना बॉक्साइट आम नबू अच्छा काली सकाल आस ओडिशा माइनिंग कॉर्पोरेशन एमडी की डाकिले तुम अप्लाई कर सरकार को ना सर करना राति भितर अप्लाई कर मत सका कह राति भितर ओएमसी अप्लाई कला सका आसला बेलू सॉरी एटा को ओडिशा माइनिंग कॉर्पोरेशन अप्लाई कर आईन थी फास्ट कम फास्ट सर्व ओडिशा माइनिंग कॉर्पोरेशन एंटायर बॉक्साइट दे दिगला तापर एबे कौन है Odisha Mining Corporation is practically the owner. It was transferred to Birlas. Subsequently, Biju Patnaik एक कथा को निज कंट्रोल से चाहूतले both chromite and bauxite should be under the control of the state. This is a strategic war. आपण मते कोंतु जो बिल 2004 रे एमान पास करथिले विधानसभा रे जाकू ओडिशा हाई कोर्ट स्ट्रक डाउन करिछि आपण चिंता कर आपण एठी गोटे फ्लैट रो दाम केते हबो आ खोर्धा पाखे दाम केते हबो एठी अधिक हबो कि नहीं 70 स्क्वायर फुट एठी अधिक बिकॉज लोकेशनल एडवांटेज तो बॉक्साइट एवं क्रोमाइट रो हमर एडवांटेज होजी ओडिशा स्टेट रो तमे यदि 2 लाख टंका गोटे टन रे लाभ करिवो अरे भाई मो मालिक ए माटीर मालिक मु ए मिनरल रो मालिक मु मते तमे अधा लाभ दियो तमे अधा व्यवसाय करछनी मोर किछि आपत्ति नै ए कथा तो आपण बहुत दिन हेलानी प्रेस कॉन्फ्रेंस मु ए कथा सुप्रीम कोर्ट कहिला परे मु जो कथा कहि का आस्तली जो कथा बिजू पटनायक कहउतले 1971 मसिया रे अनफॉर्चुनेटली बिजू जनता दल बिजू पटनायक रे उक्ति की जदी कार्यकरी करथांते ताहले एक प्रकार अवस्था ओडिसा होंता नै तो ये खणी ऊपर एते मीडिया रे भी इंटरेस्ट न थाए सिकांदा मु किछि बुझी पानी हमें छोटिया छोटिया कथा रे खबर मीडिया रे एत लागी इंटरेस्ट न थाए मीडिया हाउस ओडिसा रे से डिपेंड कर एडवर्टाइजमेंट ऊपर मुझे परिष्कार कहूँ चाहे जदि कथा किसी आसला ब्लैकआउट करदे मुझे जिते कहले ब्लैकआउट हो किए न जानी 7,000 टंका बाजार में बक्साइट दाम वेदांत को 462 टंका 3 मिलियन टन वर्ष को दौना ओडिशा माइनिंग कॉर्पोरेशन एनीबॉडी हैज द ओडिशा माइनिंग कॉर्पोरेशन ऑन व्हाट बेसिस यू हैव डिसाइडेड दिस
ମାନେ can you imagine this thing? କିଏ ଯଦି ଅଫିସରେ 250 ଟଙ୍କା ଚପରାସି ବି ଯଦି ଲାଞ୍ଚ ନେଇଛି ବୋଲି ଚା ପିଆ ପିଇ ନେଇଥିବ ତାକୁ ନେଇକି ଜେଲରେ ଭର୍ତ୍ତି କରିବ। Who are the OMC officers and how this could happen? ପଲିସି ବଦଳେଇ ଦେଲ, କ୍ୟାପ୍ଟିଭିଟି କରିଦେଲ କ୍ୟାବିନେଟକୁ ଓଭରନାଇଟ୍ ଯେ ଆମେ କ୍ୟାପ୍ଟିଭ ଦବୁ। ଆରେ କ୍ୟାପ୍ଟିଭ ମାନେ କଣ? ତମେ କ୍ୟାପ୍ଟିଭ ଦିଅ, କିଏ ମନା କରୁଛ ଯଦି ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରି କିଏ ଲଗେଇଛି, କିନ୍ତୁ ଭ୍ୟାଲୁ ତ ନିଅ। ତମ ଜିନିଷ ଯାହା ଦଉଛ ତାର ମୂଲ୍ୟାଙ୍କନ କରିବ ନାହିଁ। ଏବେ କଣ କମ ମୂଲ୍ୟରେ ଆମେ ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରି ବାଲାଙ୍କୁ ଦଉଛ? କେତେ ଦଉଛୁ? ଆପଣ ବିର୍ଲା ପଡୁଛି 200-300 ଟଙ୍କା ଗୋଟେ ଟନ୍ ପଡୁଥିବ। ବିର୍ଲାକୁ ଯୋଉ ମାଇନ୍ସ କ୍ୟାପ୍ଟିଭ ମାଇନ୍ସ ଦିଆହେଇଛି, ଯୋଉମାନଙ୍କୁ କ୍ୟାପ୍ଟିଭ ମାଇନ୍ସ ଦିଆହେଇଛି ତାର ପ୍ରଡକ୍ଟର ଭ୍ୟାଲୁଏସନ କୁ ନିଆଯାଇ ଗୋର ଭ୍ୟାଲୁଏସନ ଫିକ୍ସ ହବା ଉଚିତ। ଦ୍ୟାଟ ଇଜ ମାଇ ଓପିନିଅନ। ମାନେ ଆପଣ ଅତି ସରଳ ଭାବରେ ଯଦି ବୁଝେଇ ଦିଅନ୍ତି ଯେ କଞ୍ଚା ମାଲ ଆମେ ଦଉଛୁ ଗୋଟେ ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରି ପାଇଁ, ସେ କଞ୍ଚା ମାଲ ହେଉଛି ଖଣିଜ ପଦାର୍ଥ, କିନ୍ତୁ ଏତେ ଶସ୍ତାରେ ଆମେ ଦଉଛୁ ଯୋଉଥିରେ ଏତେ ବଡ ଲାଭ କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ କଞ୍ଚା ମାଲ ଦଉଥିବା ରାଜ୍ୟ କିଛି ପାଉନି। ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ଏ ହଉଛି ସରଳ ଭାଷାରେ। ସେଇଥିଲାଗି ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ କହିଲା ଯେ ଏଇ ଯୋଉ କଞ୍ଚାମାଲ ଦଉଥିବା କେତେ ରେଟରେ ଦବ ସେଟାକୁ ତମେ ଷ୍ଟେଟ ଡିସାଇଡ କରିପାରିବ। କାରଣ ମୋ ଜାଗାରେ ଗୋଟେ ଟନ ର କ୍ରୋମାଇଡ ଓରରେ ତମେ ଯଦି 1,00,000 ଟଙ୍କାର ପ୍ରଫିଟ କରୁଛ ତାହେଲେ ମୁଁ ଅଧା ନେବି, ମତେ 400 ଟଙ୍କା ଦେଇ ଖୁସି କରିଦଉଛି। ଆଉ ଏଣ୍ଟାର ବ୍ୟୁରୋକ୍ରାସି ପଲିଟିସିଆନ ସମସ୍ତେ ଆଉ ଖବର କାଗଜ ଟିଭି ଚ୍ୟାନେଲ ବଡ ଖବର ହୁଏ। କହୁଛି ବଡ ଖବର ହଉଛି କୋଉଠି ଭୁବନେଶ୍ୱରରେ କିଏ କାହାକୁ ଷଣ୍ଢ ଭୁଷି ଦେଲା, କୋଉ ପୋଲିସ ଷ୍ଟେସନରେ କଣ ହେଇଗଲା, ସେ ଘଟଣାଟାକୁ ସେଟା ବି ପ୍ରକାଶ ପାଉ। କିନ୍ତୁ ତା ସାଙ୍ଗରେ ଓଡିଶାର ଆତ୍ମା ଯୋଉଠି ଲୁଟ ହଉଛି, ଓଡିଶାର ରତ୍ନ ଭଣ୍ଡାର, ଭାରତର ରତ୍ନ ଭଣ୍ଡାର ହଉଛି ଓଡିଶାର ଖଣିଜ ସମ୍ପଦ, ସେ ସମ୍ପର୍କରେ ଜିରୋ। ଆମେ ବ୍ଲାକ୍ ଆଉଟ୍ ହେଇଯିବା। ଓଡିଶା ଲୋକଙ୍କୁ କଲେଜରେ ପାଠ ପଢାଯିବ ନାହିଁ। ପ୍ରତିଦିନ ବୋର୍ଡରେ ପ୍ରତି କଲେଜରେ ଯାଆନ୍ତୁ, ଓଡିଶାକୁ ସେମାନେ ଚିହ୍ନନ୍ତୁ ଓଡିଶା କଣ ବୋଲି। ଓଡିଶାର ନଦୀ ନାଳ, ଓଡିଶାର ବେଳାଭୂମି, ଓଡିଶାର ଜଙ୍ଗଲ ସମ୍ପଦ, ଓଡିଶାର ଖଣି ଖାଦାନ, ଏ ସମ୍ପର୍କରେ ଆମେ ଡିବେଟ କରିବା ନାହିଁ, ଆଲୋଚନା କରିବା। ଆପଣଙ୍କୁ ଖଣି ମାଲିକ ମାନେ କେବେ ଟ୍ରାଏ କରିନାହାନ୍ତି ଧରିବା? ମତେ ଶୁଣ ଭାଇ, ମୁଁ ଗୋଟେ ସାଧାରଣ ମଧ୍ୟବିତ୍ତ ପରିବାରରୁ ରାଜନୀତିକୁ ଆସିଛି। ମୁଁ ସବୁବେଳେ ବାପା ଆପଣଙ୍କର କଣ ଥିଲେ? ବାପା ଚାଷୀ। ଆଉ କଣ ଥିଲେ? କଣ ବାପା ଗଭର୍ଣ୍ଣର ଥିଲେ? ସାଧାରଣ ଚାଷୀ। ତେଣୁକରି ଆମେ ଗୋଟେ ଆତ୍ମସ୍ୱାଭିମାନ ଉପରେ ନିଜର ରାଜନୀତି କରୁଛେ। ଆଉ ନହେଲେ ତ ମୁଁ ପଇସା ରୋଜଗାର କରିପାରିଲେ ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରି କୋଉଠି କରିଥାନ୍ତି? ମନ୍ତ୍ରୀ ଗୁଡା ମୁଁ ନିଜେ ମନ୍ତ୍ରୀ ହେଇଥିଲି, ନହେଲେ ମନ୍ତ୍ରୀ ମାନେ ଯେତେବେଳେ ଥିଲେ ମୁଁ ଯାଇକି କୋଉଠି ବଡ ଧରଣର ବିଜନେସ କରିଥାନ୍ତି। କଣ ବଡ କଥା ଅଛି? ହୋଲ କଥା ହଉଛି ଆପଣ ଖଣି ମାଲିକ ମାନେ ଖଣି କମ୍ପାନୀ ମାନେ ଟ୍ରାଏ କରିଛନ୍ତି ନା? ଏତେ କଥା ଆପଣ ଗପୁଛନ୍ତି ଖଣି ବିରୁଦ୍ଧରେ, ମାଲିକଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ। ମୋର କି ବ୍ୟକ୍ତିଗତ ଶତ୍ରୁ ନୁହନ୍ତି, ନାଇଁ ବ୍ୟକ୍ତି ନଥାଇ ପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆପଣ ଇନଫ୍ଲୁଏନ୍ସ କରିଛନ୍ତି। ଆଇ ଏମ୍ ଭେରି ଟ୍ରାନ୍ସପେରେଣ୍ଟ। ମୋ ରାଜନୀତିକ ଜୀବନରେ ମୁଁ 77 ମସିହାରେ 27 ବର୍ଷ ବୟସରେ MLA ହେଇଥିଲି। ଏବଂ ଆପଣ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଚକ୍ରାନ୍ତ କରୁଛି। କଣ ଚକ୍ରାନ୍ତ କରୁଛି? ମୁଁ ଲୋକଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ କେବେ ଚକ୍ରାନ୍ତ କରେନି। ଲୋକଙ୍କର ବୃହତ୍ତର ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ଯଦି ଲଢିବା ହଉଛି ଚକ୍ରାନ୍ତ, ମୁଁ ଆହୁରି 1000 ଥର ଚକ୍ରାନ୍ତ କରିବି। ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ, ଏଇ ଯୋଉ ଆପଣଙ୍କର ଆମେ ଦେଖୁଛୁ ପ୍ରତି ସମୟ ବ୍ୟବଧାନରେ ଗୋଟେ ପ୍ରେସ ମିଟ୍ ଖଣି ଉପରେ, ଆଉ ଖଣି ଶୁଣନ୍ତୁ, ସୁପ୍ରିମ କିଛି ପ୍ରଭାବ କଥା ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି? ଭାରତ ସରକାର, ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦୀଙ୍କ ସରକାର ଏ ଜଜମେଣ୍ଟ ପରେ ପିଟିସନ ଯାଇକି ଫାଇଲ କଲେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟରେ। ଏ ଜଜମେଣ୍ଟ ଦ୍ୱାରା ଭାରତ ବର୍ଷର ବହୁତ କ୍ଷତି ହେଇଯିବ, ସେଥିଲାଗି ଆକୁ ରିଭ୍ୟୁ କରନ୍ତୁ। କୋର୍ଟ ମନା କଲେ। କୋର୍ଟ ଶୁକ୍ରବାର ଦିନ କହିଲା ନଥିଂ ଡୁଇଂ, ୟୁ କ୍ୟାନଟ୍ ଏନକ୍ରୋଚ ଦି ପାୱାର ଅଫ ଦି ଷ୍ଟେଟ। ଷ୍ଟେଟ ମନା କରିଦେଲା। ଭାରତ ସରକାର ମୁଁ କହିଲି ଦିଲ୍ଲୀ କଣ ଚାହୁଁଛି ଓଡିଶା ଭଳିଆ ରାଜ୍ୟକୁ କଲୋନାଇଜ କରିବା ପାଇଁ? ଆମ ସମ୍ପତ୍ତିକୁ ନେଇକି ତମେ ଆମର ଏଠି କୋଇଲା ଜଳିବ। ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଅନ୍ୟ ଜାଗାରେ ବିଜୁଳି କେତେ କିଲୋୱାଟ ଚାଷ ପାଇଁ ବ୍ୟବହାର ହଉଛି, କେତେ ୟୁନିଟ ବ୍ୟବହାର ହଉଛି ଓଡିଶାରେ? ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଓଡିଶାରେ କେତେ? ଓଡିଶାରେ କୃଷି ପାଇଁ ବିଜୁଳି କେତେ ବ୍ୟବହାର ହଉଛି? ଆମ କୋଇଲା ଜଳୁଛି ଅନୁଗୁଳଠୁ ଆରମ୍ଭ କରିକି ଆପଣ ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଯାଏ, ସେ ଅଞ୍ଚଳକୁ ଆପଣ ଯାଇପାରିବେନି। ପଲ୍ୟୁସନ ସବୁ ବର୍ବାଦ ହେଇଯାଇଛି। ସାରା ବିଶ୍ୱରେ କୋଇଲା ଖନନ ବନ୍ଦ ହେଇଗଲାଣି, କିନ୍ତୁ ଆମେ କୋଇଲା ଯେତେ ତାଡ଼ିବ ତାଡ଼ି ଯାଅ, ଯାହା ନବା କଥା ନେଇଯାଅ। କଣ ପାଇଁ?
आमे कोयला आमर जला जीवो बिजुली बाहरिबो से बिजुली अन्य राज्य रे सब्सिडाइज रेट रे से राज्य सरकार माने चाष पई देबे आमे 2% बिजुली चाष पई व्यवहार करू आपण डाटा देखि दियन मात्र 2% 1921 मसिया रे महात्मा गांधी प्रथम आस्थिले ओडिसा को एवं कटक रे जो बड़ मीटिंग हेतला काजोली नई रे तापर बॉम्बे रे फेरी कहले सांबादिक बंधु मान को यदि गरीबी कौन देखा चाहूँ ताल देख जाए ओडिशा संपद रे भरपूर किंतु गरीबी रे सबुठू गरीबी कौन तुम जानी पार तुम बॉम्बे सहर जानी पार नहीं गरीबी कौन आज 100 वर्ष पर ओडिशा गरीबी रे 1 नंबर ओडिशा दादन खटिया को जीवार 1 नंबर ओडिशा बैकवर्डनेस रे हमें रिजर्व बैंक कहला बैकवर्डनेस रे हमें 1 नंबर किंतु नवीन बाबू को सरकार कहते आमे लोकों को देखो तो नवीन बाबू को सरकार पॉलिटिकली कौन कहले न कहले आई एम नॉट बदर्ड मु बदर्ड जो माने इंस्टीट्यूशन से माने कौन कहउचंती एडी मुंडो पिछा आय केते कर्नाटक रो मुंडो पिछा आय केते पंजाब रो मुंडो पिछा आय केते हमर एठी कौन आज ए जो पॉडकास्ट आपनकर होउची से पॉडकास्ट भितरे 5टा चासी गाड़ी बसांतु भाई तू केते एकर जमीन तोर केते चाष करू तो पुओ कौन करुची आपन देखिबे 90% चासी लोक तांको पिला मान दादन खटिया को जाउछंती व्हाई इलेक्ट्रिसिटी फ्री नाही पंजाब रे 32% तांको प्रोडक्शन जति की इलेक्ट्रिसिटी होउची ताको व्यवहार होउची कृषि पाई अब फ्री इलेक्ट्रिसिटी आज नुहे गत 40 वर्ष धरी 40 इयर्स 15-10,000 कोटी टंका प्रति वर्ष पंजाब गवर्नमेंट सब्सिडाइज करे इलेक्ट्रिक कंपनी ओडिशा रे आपण जानछन्ती आपण डोमेस्टिक कंजम्पशन केते आपण एटा को कमर्शियल ले जाइथिबो आपण घर भीतर जति की यूनिट पैसा दउचंती कमर्शियल ले भी सेया एवं एथि भी सेया कोउतरे इंडस्ट्री डोमेस्टिक टू कम ओडिशा रे विचित्र राज्य हमर अब अन्य राज्य बॉम्बे रे केते इंडस्ट्री पाए गोटा यूनिट के 8 पैसा रु 10 पैसा हमर एठी केते डोमेस्टिक कंजम्पशन रे 0 रु 50 यूनिट होची 2 टंका 90 पैसा अपन केते एकथा की कहिसन काई की हमें तो सस्ता बिजली उत्पादन कलु हाइड्रो पावर थर्मल पावर आमरी कोयला आम ये धूली सात करदेलु एंटायर परिवेश को ये कर्णाटक रे 12,000 कोटी टंका फ्री इलेक्ट्रिसिटी चाष बैंक माने भी आपण कथारे मु सहमत हेबी बैंक माने भी ऋण दउछन जो माने कृषि ऋण मु तो देखुनी केते कृषक ये दिने गोटे गाड़ी रे बसंतु कैमेरा धरंतु बालेश्वर टू आरंभ करिक आमे जीवा गंजाम जाए केते जमी खाली पड़ी बोरवेल कराई कहीं तुम बोरवेल चलाउन आम आगे एत इलेक्ट्रिक बिल आम दे पारू केते टंका लागिबो जदि फ्री इलेक्ट्रिसिटी 10 हॉर्स पावर पर्यंत गोटे मोटर को आप फ्री इलेक्ट्रिसिटी दे दिंतु अधा दादन जाइथिबा पिला आसी गाँव में कृषि काम करिवे ओडिशार भाग्य बदलिबो जीडीपी ग्रोथ हबो एम्प्लॉयमेंट क्रिएट हबो ये सुभद्रा योजना रे एम्प्लॉयमेंट क्रिएट हबो एठी आपन गली रे लिजत पापड़ गोटे महिला प्रतिदिन 250 टका रोजगार करुछि 2-3 घंटा काम करी तब दिन को सुभद्रा योजना के पैसा दउछ 27 टका अरे डेली ब्रेकअप कर दिया जाए दिन को 27 टका पूरा पूरी काम धंधा बंद करी सुभद्रा योजना रहिया पई कि केबे कुआ जाउनी एटा मु से कथा मु कथा होची जदी आमे इनपुट दबा लोकंकर आर्थिक प्रगति पई ताले आपण कृषि रे दियन स्मॉल स्केल इंडस्ट्री रे जेमती अन्य राज्य माने दउचंदी के छोटिया ने मु कहूची आज रे दिन रे जणे जदी कृषि ऋण करिया पई चाहिबो 10 लाख 15 लाख 20 लाख 50 लाख बा 1 करोड़ 1 कोटी टंका रे गोटे चासी हरियाणा रे आमे देखुचु एते चासी अछंती आमे देखुचु पंजाब रे एते चासी अछंती ओडिसा रे जदी गोटे चासी कोटी टंका रो कृषि ऋण करिया पई चाहिबो आपण कोटी टंका रो कृषि ऋण रो आवश्यकता नै खाली मो मोरे सिंपल कथा कहू आमे मोस्टली स्मॉल एंड मार्जिनल फार्मर माने करंतु 10 लाख टंका मो कथा टिके सुन कथा टिके 10 लाख टंका ऋण नै करिवो कोन त इलेक्ट्रिक दामटा एते जे से करिवो कोन आपण खाली फ्री इलेक्ट्रिसिटी दियंतु ऋण आपण चाहे बैंक वाला दौड़िबे तांगरू ने मु या कहथली श्रीकांत बाबू जे कमर्शियल एग्रीकल्चर ओडिसा रे नाही मु आपण तो एग्रीकल्चर नै कमर्शियल कोड आसीबो आपण बेसिक एग्रीकल्चर अछि की
बेसिक एग्रीकल्चर कथा मु कहूँ तापर कमर्शियल कथा आसो आप गोटे फार्म हाउस करेंगे फार्म हाउस मटर पटर लगे लोन किसी ने दैट इज ए डिफरेंट थिंग किंतु फार्म हाउस केते लोकंकर एकर जमी 2 एकर जमी भाग नौ के चाषी एमाने मार्जिनाल एवं स्मॉल फार्मर से 90% तो सेमानंकर कौन दरकार भाई बिजुली टिके कर दियो मत 5 हॉर्स पावर गोटे मोटरटा बसबी कि 2 हॉर्स पावर गोटे मोटर बसबी मोर यही 10 गुंठ जमी की टिके पानी नई रे पड़े जाऊँ मुझे उठे मोटरटा मो पानी लगेदेवी 3 फसल करी कैन यू इमेजिन दिस थिंग लोकंकर होल साइकिल विल चेंज एवरी स्टेट ऑफ इंडिया आई विल गिव ए पिक्चर वेरी सुन एवरी स्टेट ऑफ इंडिया दे आर गिविंग 1,75,000 कोटी टंका कृषि ऋण दौरान ओडिशा इज बिग जीरो व्हाई टेल मी व्हाई ओडिशा रे कोन किछि कृषि ऋण दे जीरो इलेक्ट्रिसिटी जीरो हाईएस्ट इलेक्ट्रिसिटी तारीफ होची डोमेस्टिक रो 300 यूनिट पर्यंत ऑलमोस्ट ऑल दी स्टेट्स से माने मागणा बिजुली दौरान एटी 100 यूनिट भी माने मागणा देबा प्रस्तुत न व्हाई ओके एवं एबे जो मीटर बसई जो टाटा कंपनी की देइचंदी हैंडओवर करचंदी एवरीवेयर यू गो जे टाटा कंपनी नो मीटरटा स्पीड रे चली ओटे इलेक्ट्रिक बिल आसला बेलको लोक मुंडरे हाथ देके बसंदी हम केमिते याकू फेस करियो गाँव रे पिला राति रे तमे इलेक्ट्रिक 20% इंडस्ट्री पे देइछ रिबेट अरे डोमेस्टिक रे गोटे गाँ पिला गाँव रो पिला से पाठ पढ़ुची राति रे पढ़ले सकाळ परीक्षा देवा पे जीवो तो राति रे यदि बिजुली टी बेसी चलला से मला से किंतु आपनकर जो इंडस्ट्री करचंदी से माने 20% रिबेट पाइबे सर मोर पॉइंट होजी जस्ट लुक एट द कंपेयर द होल कंट्री हां इलेक्ट्रिक इज द व्हीकल ऑफ प्रोग्रेस कौन सी देश बा कौन सी समस्या यदि इकोनॉमिक ग्रोथ चाहूँ बिजुली ठीक व्यवहार करा जिबा उचित आम बिजुली नथले कौन पॉडकास्ट करता मत बुझाता यू विल पे ए रिबेट इन योर कमर्शियल यूज बट आई एज ए फार्मर विल नॉट गेट दी दैट बेनिफिट व्हाई सेतलागी तापरे अलगा डिबेट करैबा निश्चित भाव मु से प्रश्न तो अनेक गुड़े ये को तैयारी करुच्ची तेणु मु आउ गोटे कथा जानापी चाहिए कार्यक्रम शेष पर्यायर श्रीकांत बाबू जे ये गत 24 वर्ष भितर आम जहाँ सब कथा 2000 मसीहा पूर्व बहुत कथा मत गोटे कथा आश्चर्य लगे बालेश्वर हठात आपण केमती इलेक्शन जितिया प्रतिद्वंदिता करने चाहिए हठात जीति गले आ सेम फॉर्मूला आपनकर 24 मसीह फेल मारला आ पछरे कारण कौन मो कथा सुन मो कथा टिके सुन हां आपण जो आपण जम्मू काश्मीर के बजाई जंदी मु जम्मू जाई छी वैष्णो देवी काश्मीर वैष्णो देवी जाई काश्मीर रे जाई जंदी अभी जम्मू अंचल रे जो माने गाई चरांती हां से माने आज ए पार्ट रे थिबे कले आउ गोटे पार्ट को जाइथिबे राजनीति करूथवा व्यक्ति रो राजनीति जे करे पॉलिसी मैटर रे हां से सारा राज्य रे सारा देश रे राजनीति करिवो तो आपण गोटे मो सुनतु मु भाबरे जे मु एई निर्वाचन मंडल जीति छी माने एटा मोर जमीदारी एक कथा मानसिकता मु केबे रखिने जतबे आई वाज आस्क्ड टू कंटेस्ट फ्रॉम कटक वाज माय कॉन्स्टिट्यूएंसी मु केबे आठगड़ को आगु जाई नथले मु एमएलए हेला बेले भी हाउ कुड यू डेयर टू कंटेस्ट फ्रॉम आठगड़ माने कटक लोकसभा कॉन्स्टिट्यूएंसी मु बॉडी ड्राइविस रो एमएलए थिली मु काई के आसी कटक रे दिथर लड़ली केंद्रापड़ा के लोकसभा लड़ली कंधमाल भी लड़िया पे भाबुथले मत यदि के पचरा जे which will be your best constituency in my opinion I want to serve the people of Kandhamal that is no because I take the challenge स्वतर प्रतिकूल लड़ीबार जो मानसिकता मु बिजू पट्टनायक टू शिखी बिजू पट्टनायक तांकर राजनीतिक जीवन में स्वतर प्रतिकूल लड़ी अन्य नेता माने स्वतर अनुकूल लड़ी एंड बिजू पट्टनायक एतिकी आम शिक्षा करूँ जे स्वतर प्रतिकूल लड़वा हूँ
गोटे जे पहरी पारे किंतु आपनको स्ट्रेटजी एथरो फेल मारी गला किसी जीवन में भोट रे जीतिबा भोट रे हारिबा इज नॉट दी स्ट्रेटेजी मु किसी स्ट्रेटेजी करके जाए 8 दिन 10 दिन आगुर मते कहले कांग्रेस से मिस भाई मिसबी बिकॉज आई एम आइडियोलॉजिकली आई एम ए कांग्रेस मैन सो आई हैव नेवर गॉन अगेंस्ट द आइडियोलॉजी ऑफ कांग्रेस जो कथा को बार बार कहि आछि एवं जो कथा ऊपर कंट्रोवर्सी हेतला कांग्रेस पार्टी रे से कथा राहुल गांधी तो प्रतिदिन सकाळ संध्या कहउछन सही हिसाब रे समग्र भारत वर्ष राजनीति को से सेव करिया पे चाहउछन व्हिच इज अ गुड थिंग so that was a abnormal situation in this part of the India माने ओडिशा रो जो सबुठ शक्तिशाली पार्टी तो बीजेडी थिला से माने क्या यू पुट दिस क्वेश्चन अन्य पटे लोके माइंड मेकअप कले जे बीजेडी के हमें तो वोट दवा नहीं का को दवा हुई द अल्टरनेटिव बीजेपी द अल्टरनेटिव सो कांग्रेस पार्टी को जदि लोके कांग्रेस तो एथर जीति पारिबो आम कहीं कांग्रेस को भोट देके हम दे आर कांग्रेस भोटर्स से चाहूले किंतु जेहेतु बीजेडी की हरैया पड़ो बीजेपी गॉट द बेनिफिट 9 मसिया आपण जितले केमते को मसिया आपण बालेश्वर जितले केमते आपण जानछन 9 मसिया रे देयर वाज ए शोइंग इन फेवर ऑफ डॉक्टर मनमोहन सिंह एंटायर अर्बन एरिया रे डॉक्टर मनमोहन सिंह भारत वर्ष जते कांग्रेस कैंडिडेट सन जीति जाइतिले एवं ओडिसा रु 6 जण आमे जीति जाइतु लोकसभा को सो ए इलेक्शन रे कोन हला इलेक्शन में कहली दैट वाज ए दैट बिकेम ए बाइपोलर इलेक्शन जे सेठी अनेक समय ता सत्वे भी मु जति कम दिन भीतर जते कांग्रेस कैंडिडेट थिले बालेश्वर लोक को धन्यवाद देबी से गत इलेक्शन जति वोट देते ता अपेक्षा मते 4% अधिका वोट दैछन 4% अधिका आई एम द ओनली कांग्रेस नेक्स्ट इलेक्शन लड़िया को जे आपण कोठु लड़िबे मु लड़िया पई दैट इज नॉट माय चॉइस सारा ओडिसा आपण यस आई एम डूइंग पॉलिटिक्स फॉर द एंटायर पीपल ऑफ ओडिसा इट इज नॉट बिकॉज गोटे कॉन्स्टिट्यूएंसी रो आपण नोंती ते कॉन्स्टिट्यूएंसी इज मु धंतु मु कटक रो एमपी थिली कि केंद्रापड़ा रो एमपी थिली have I not a responsibility to look up to anybody comes from anywhere कोरापुट जदि के लोक आसबे नै नै मो बालेश्वर रो एमपी मो आपन कथा सुनि सिकंद आपन विरुद्ध रे दैट्स नॉट माय हैबिट आपन को विरुद्ध रे समालोचना थाए बहुत समय रे ते सिकंद वो इंडिविजुअल केस गुडा को बेसी गुरुत्व दियंती नै के इंडिविजुअल मींस व्हाट माने चाकरी पई के आसीची किछि साहाय्य पई आसीची से कोनती जे गोटे कॉन्स्टिट्यूएंसी रो कोन अछि डेवलपमेंट कथा मु बुझिबी एते इंडिविजुअल एस्पेक्ट को मु एते गुरुत्व कथा दिके सुन विशेष कर चाकरी पई जो माने आसते चाकरी मानसिकता रु दूर रहिया पई मु समस्त को प्रवर्ता है सेति पे से माने रागन ना राखिबे कि मु कहे दैट यू बिकम एन एंटरप्रेन्योर से राज्य तम परिवार रो विकास चाकरी मु किमि देबी तमे लाइन ने ना हो तमे इंटरव्यू रे पास करिवो नै मु जण को इंटरफियर करी कि ताकू देई देबी आ 10 जण मते गाली देबे कि नहीं यू टेल मी तुम देश को गोटे झील को आनब चाकरी करने सी यदि एमान जो मैंने अच्छा जो प्रमोशन टेबल को दब तुम जस्ट बिकज सी बाहर आसला अधिका दे दवा सो भी तुम सिलेक्शन कमिटी थी से डिसाइड करते तो आई विल इंटरफियर इन द ओपीएससी एग्जामिनेशन आई विल इंटरफियर इन एवरी एग्जामिनेशन बिकॉज ऑफ माय पोजीशन आई विल इन्फ्लुएंस अननेसेसरली टू सैटिस्फाई तो आपण जीवन रे चाकरी दबा काम केबे करना म चाकरी ऑटोमेटिक एपरी एनवायर मु 10000 पिला को चाकरी देछि बालेश्वर आपण जान 10000 माने एमती इन्फ्लुएंस करे सब भारत वर्ष एवं भारत वर्ष बाहर से चाकरी पाई छथि यू गो एंड सी केमती चाकरी सिपेट अनुष्ठान रे 10000 पिला गत 5 वर्ष 7 वर्ष भितर 10 वर्ष भितर 10000 पिला एम्प्लॉयमेंट पाई छथि गो एंड आस्क सिपेट डायरेक्टर से अंचल आदिवासी पिला गरीब पिला अन्न पिला सब पिला यू गो एंड सी किंतु डायरेक्टली फोन करी का को चाकरी दे दियो ए काम कर मु सुनतो मु ट्रेनिंग दे देबी इट इज अप टू यू इफ यू क्वालिफाई देन यू गेट अ जॉब मार्केट रे जॉब अछि जदी यू आर ए क्वालिफाइड पर्सन आपण जान ओडिसा रे वर्तमान दरकार होची 20000 डाक्टर ना 40000 नर्सेस ना पैरामेडिक्स ना सेमान को स्कूल के खोलियो इफ आई एंगेज माई सेल्फ हाँ गोटे पिला असुविधा पड़ी डाक्तखाना पड़ी हेल्प करने आई हैव गॉन आउट ऑफ दी वे
କିନ୍ତୁ ଏ ଚାକିରି କାମ ନା ଚାକିରି କଥା ନାହିଁ ଚାକିରି, promotion, transfer। ଚାକିରି ପ୍ରମୋସନ ମୁଁ କହିଲି ଲିଗାଲ ଫ୍ରେମୱାର୍କରେ କିଏ ଯଦି ଭଲ କ୍ୱାଲିଫାଏଡ୍ ପିଲା ଅଛି ମୁଁ ଏତିକି କହିପାରେ ଯେ ଭାଇ ଇଫ୍ ୟୁ ହାଭ୍ ଏ ଭ୍ୟାକାନ୍ସି ଟ୍ରାଏ ଦିସ୍ ବୟ। ଯଦି ଅନେକ ପିଲା ଚାକିରି ତ ପାଇଛନ୍ତି ଆପଣ ଉପରେ ଲୋକଙ୍କର ରାଗ ଟିକେ ଥାଏ। ଲୋକଙ୍କର ରାଗ ନୁହେଁ, କିଛି ଲୋକ ଆସନ୍ତି ଆଉ କୋଉ ଏମପି କେତେ ଜଣଙ୍କୁ ଚାକିରି ଦେଇଛି ଆସ ଆପଣ ଡାକି ଦିଅନ୍ତୁ ଯେତେ ଏମଏଲଏ ଏମପି ଅଛନ୍ତି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 30 ବର୍ଷ ଧରିକି ହାଉ ମେନି ପିପୁଲ ଦେ ହାଭ୍ ଗଟ୍ ଦି ଜବ୍। ଲେଟ୍ ଅସ୍ ହାଭ୍ ଏ ଡିବେଟ୍ ଅନ୍ ଦିସ୍ ଇସ୍ୟୁ। ଲେଟ୍ ଅସ୍ ହାଭ୍ ଏ ଡିବେଟ୍ ଅନ୍ ଦିସ୍ ଇସ୍ୟୁ। କଥା ହଉଛି କିଛି ଲୋକ ମାନେ ଯଦି ଜଣଙ୍କର କାହିଁକି ସେମାନଙ୍କର ଅଯୋଗ୍ୟତାକୁ ମୁଁ ଅଯୋଗ୍ୟ ହବା ଦରକାର ସେଥିଲାଗି ଯଦି କମ୍ପିଟ୍ କରିବେ ମୁଁ ତାଙ୍କ ଦୋଷ ତାଙ୍କ ମାଇଣ୍ଡକୁ କେମିତି ବଦଳେଇ ପାରିବି। ତ ଗୋଟେ ସମୟରେ ଶ୍ରୀକାନ୍ତ, ନଳିନୀ ଆଉ ବିଜୟ କଥା କୁହାଯାଉଥିଲା, 3 ଜଣ ବିଜୁ ବାବୁଙ୍କର ଏକାନ୍ତ ଅନୁଗତ ଥିଲେ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଆଉ ବିଜୟ ମହାପାତ୍ରଙ୍କ ଭିତରେ ଡିଫରେନ୍ସ ହେଲା। ଆଜିର କିଛି ଦିନରେ ଡିଫରେନ୍ସ ନାହିଁ। ଡିଫରେନ୍ସ କଣ? ବେଷ୍ଟ ଫ୍ରେଣ୍ଡ ନଳିନୀ କେମ୍ ଇନ୍ ମାଇ କଣ୍ଟାକ୍ଟ ଯେତେବେଳେ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ 71 ମସିହାରେ 5 ଜାଗାରୁ ଭୋଟ ହାରିଲା ପରେ ରାଜନଗରରେ ଲଢୁଥିଲେ। ଆଇ ୱାଜ୍ ଇନ୍ ଚାର୍ଜ ଅଫ୍ ରାଜନଗର ବ୍ଲକ ଆଣ୍ଡ ମତେ ଭବାନୀ ପଟ୍ଟନାୟକ ନେଇକି ଗଲେ 2 ଜଣ ପିଲାଙ୍କୁ କହିଲେ ଏ 2 ଜଣ ପିଲା ରାଜନଗର, ସେତେବେଳେ ରାଜନଗର ଅଞ୍ଚଳରେ ବିଶେଷ ପିଲା ବାହାରେ ପଡୁନଥିଲେ। ଇଏ କିଏ ନା ଜଣଙ୍କ ନାଁ ରମେଶ ରାଉତରାୟ ଆଉ ଜଣଙ୍କ ନାଁ ନଳିନୀ ମହାନ୍ତି। ମୁଁ ଜିପ୍ରେ ବସିଲି ତାଙ୍କୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ମୋର ପରିଚୟ ହେଲା। ନଳିନୀ ସାଙ୍ଗେ ଦେଖିଲି ଇଜ୍ ଭେରି ଗୁଡ୍ ବୟ, ଭେରି ମାନେ ଲୋକଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆଦର ବି ହେଲା। ଯେତେବେଳେ 77 ମସିହାରେ ସୁଯୋଗ ଆସିଥିଲା ମୁଁ ବିଜୁବାବୁଙ୍କୁ କହିଲି ଯେ 2 ଜଣ ବୟସ୍କ ଲୋକ ଲଢୁଛନ୍ତି ଆପଣ ଗୋଟେ ୟଙ୍ଗ ପିଲାକୁ ଦିଅନ୍ତୁ ନା ଟିକେଟ। କହିଲେ କାହା କଥା କହୁଛୁ? ମୁଁ କହିଲି ନଳିନୀ କଥା କହୁଛି। ହି ଗଟ୍ ଦି ଟିକେଟ, ହି ବିକେମ୍ ଏମଏଲଏ। ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଭଲ ବନ୍ଧୁତା ଥିଲା? ବନ୍ଧୁତା ନୁହେଁ, ମୁଁ ବିକଜ ବନ୍ଧୁତା ମାନେ କଣ? ବନ୍ଧୁତା ଇକ୍ୱାଲ ଲେବୁଲ ହୁଏ। ନଳିନୀ ୱାଜ୍ ଜୁନିୟର ଟୁ ମି। ଆଉ ବିଜୟ ମୋ ସାଙ୍ଗରେ ପାଠ ପଢୁଥିଲା। କୋଉଠି? ଆମେ କେନ୍ଦ୍ରାପଡା କଲେଜରେ ପାଠ ପଢୁଥିଲୁ। ଭଲ ବନ୍ଧୁ ବନ୍ଧୁ ନିଶ୍ଚୟ, ଏତେ କିଛି ସନ୍ଦେହ ଅଛି? ଡିଫରେନ୍ସ ଅଫ ଓପିନିଅନ କିଛି ଡିଫରେନ୍ସ ନାହିଁ। ଏବେ ହି ଚୁଜ୍ ଟୁ ଗो ଟୁ ବିଜେପି। ଆଇ ସେଡ୍ ଓକେ, ୟୁ ଗୁଡ୍ ଲକ୍ ଟୁ ୟୁ। ଏବେ କଥା ହଉଛନ୍ତି ଆପଣ? କାହିଁକି ଦେଖା ହେଲେ କଥା ହଉଛି? ଏମିତି ଭଲ ବନ୍ଧୁତ୍ୱ? ନାଇଁ ଭଲ ବନ୍ଧୁତା ଇନ୍ ଦ ସେନ୍ସ ହ୍ୱାଟ? ଦ ପଲିଟିକ୍ସ you must be ideologically in the same line. Vijay choose to choice BJP. କିନ୍ତୁ ସେ ତ ଆଉ ବିଜେପି ରେ ନାହାନ୍ତି। मैं କେତେବେଳେ BJP ରେ ନାହିଁ, BJP officially he has not delinked himself. Publicly he has not said I am not in the BJP. That doesn't mean ମୁଁ BJP ରେ ଯେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମୋର ଶତ୍ରୁତା ଅଛି। That is not the point. In politically when जनता दल got divided and they formed the BJD, ମୁଁ ସେତେବେଳେ ଗୋଟିଏ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଦେଇଥିଲି जनता ଦଳର ବନ୍ଧୁ ମାନେ ସାଇନାଇଡ୍ ଖାଉ ନାହିଁ। That was prominently displayed in Samaj and other newspaper. And 24 ବର୍ଷ ତଳେ ମୁଁ କହିଲି ସାଇନାଇଡ୍ ସ୍ଲୋ ପଏଜନ ତମେ ନେଇଛ ଯେତେବେଳେ ବିଜେଡି ଗଠନ। ସେମାନେ କଣ ଭୁଲ କରିଥିଲେ? ବିଜେପି ସାଙ୍ଗରେ ହାତ, that offer was to me. I was a central cabinet minister. That offer was to me. प्रमोद महाजन को परिष्कार कही एवं पोलाइटली कही वाजपेयी जी को सॉरी सर आई कैनॉट जॉइन आई मे गो टू द डस्टबिन ऑफ पॉलिटिकल हिस्ट्री बट आई विल नेवर जॉइन डायरेक्टली और इनडायरेक्टली विद बीजेपी। आप बीजेपी को घृणा करते? घृणा में आइडिया को घृणा करे। There are many very close friends of mine inside the BJP. किंतु आपनकर थी I differ with BJP on many issues. So difference of ideologically I have political difference कौन? Personal difference किसी नहीं। एटी जो माने मंत्री है चंदी माने विधायक है चंदी, they are very good friends. Nothing. किंतु ये 24 वर्ष भीतर बिजु जनता दल गोटे आंचलिक फोर्स हिसाब रे तयारी हला। की फोर्स करथला? The force was ओडिशा गरीब रे एक नंबर तो हेची। कौन फोर्स ता व्हाट सोशल? आपन का बंधु माने मंत्री हेले कि नहीं? पॉलिटिकल रेलेवेंट मंत्री हबा गोटे बड़ कथा नुहे। बीजेपी राजनीति रे मंत्री के है जे बांको बिहार दास किंतु सेमानक राजनीतिक पतियारा रहिला कि नाही? पतियारा इन द सेंस व्हाट? पतियारा व्हाट इज पतियारा? एमएलए बनिले लोकन पकरे सो व्हाट किए एमएलए मंत्री मुख्यमंत्री हे गले सूर्य चंद्र को राजनीतिक रे एमएलए एमपी मोर मूल पॉइंट थला बीजेपी ठारू बीजेपी संगरे मिसंतु अलगा हुंतु गोटे आंचलिक दल तयारी हला कि आंचलिक दल आपन कहथले साइनाइड खान? यस
if the party has mistake, ଆପଣଙ୍କ ବନ୍ଧୁ ବିଜୟ ମହାପାତ୍ର ତ ଥିଲେ। ନା ଯେ ବିଜୟ ମହାପାତ୍ର ହୁଅନ୍ତୁ, ମୁଁ କାହା ସାଙ୍ଗେ ବ୍ୟକ୍ତିଗତ ସ୍ତର ପଲିଟିକ୍ସ ଇଜ ଡିଫରେଣ୍ଟ ହଁ and ବ୍ୟକ୍ତିଗତ ସ୍ତର ଇଜ ଡିଫରେଣ୍ଟ। I have nothing against ମୋର ତ ସେମାନେ best of ବିଜେଡି my ତିଆରି relation, କରି ବିଜେଡିର ବହୁଳ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲେ, ନିର୍ଣ୍ଣୟ କଲେ, I had difference of opinion. ତ You are differing ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ by joining hands with RSS. ଆପଣଙ୍କ କଥା କିନ୍ତୁ କେହି ଶୁଣିଲେନି। ଶୁଣିଲେନି ଦଶା ଭୋଗିଲେ। 24 ବର୍ଷ ପାୱାରରେ ରହିଲେ ଆଉ So what? Power is not the ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ମୋଟେ ପାୱାର ନେଇ ନଥିଲେ, ଗୁଳି ଖାଇକି ମରିଥିଲେ। ତା ମାନେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ଇଜ ଗ୍ରେଟ୍ ନା ଯୋଉମାନେ ବଡ ନେତା ହେଇଗଲେ ସେମାନେ ଗ୍ରେଟ୍? ନବୀନ ବାବୁ କଣ ଗ୍ରେଟ୍ ନୁହନ୍ତି? ନବୀନ ବାବୁ ଇନ୍ ହ୍ୱାଟ ୱେ? ହି ଇଜ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ସନ୍। ସାରା ଓଡିଶା ତାଙ୍କୁ ଆରେ ମାନୁଛି। ବାବୁ କିଏ ମନା କରୁଛି? ମାନନ୍ତୁ, ମୋର କିଛି କହିବାର ନାହିଁ। ଆପଣ ଯୋଉ ଯାତ୍ରା ପାଟିରେ ଯୋଉ କଣ କି ପଣ୍ଡା ବୁଲନ୍ତି, ସିଏ ବି ପପୁଲାର ଯେ ଲୋକଙ୍କ ଭିତରେ, ଦୈତାରୀ ପଣ୍ଡା ଯିଏ ବି ହଉ। ହଁ, ତେଣୁକରି କିଏ ଲୋକ କାହାକୁ ତାଳି ମାରୁଛନ୍ତି, ଲୋକ କାହାକୁ ଦେଖିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, ବଟ୍ ଆଟ୍ ଦି ଏଣ୍ଡ ଅଫ୍ ଦି ଡେ you have to evaluate as a politician, as a journalist. ତ ଆପଣ What is the ଡକ୍ଟର ରାମମନୋହର ଲୋହିଆ କେତେ ଦିନ ମନ୍ତ୍ରୀ ହେଇଛନ୍ତି ଜୀବନରେ? ଲୋହିଆକୁ କାହିଁ ମନେ ରଖୁଛନ୍ତି? ତାଙ୍କ ବହି କାହିଁ, ତାଙ୍କ ଜୀବନୀ କାହିଁ ଲୋକ ପଢୁଛନ୍ତି କାହିଁକି? It's a question of you have to as a politician, ଆଜି ଆପଣ ରାଜନେତା ହିସାବରେ ଗୋଟେ ନୀତି ଏବଂ ନେତା, ନୀତି ବିହୀନ ନେତାର କୌଣସି ଏ ଦେଶରେ କିଛି ଭ୍ୟାଲୁ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ 24 ବର୍ଷ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରହିବା, ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକଙ୍କର ହୃଦୟ ଜିତିବା, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ତ ଅନେକ ଲୋକ ହେଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ 24 ବର୍ଷ କେତେ ଲୋକ? ତାଙ୍କ ପୂର୍ବରୁ କିଏ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି? ହଁ। ଓଡିଶାର କେତେ ଜଣ ପୂର୍ବତନ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ନାଁ କହିଲେ? ନାଇଁ ଆପଣ କହିଲେ ମୋ କଥା ଶୁଣ। ଓଡିଶାର ପୂର୍ବତନ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ନାଁ ଗୁଡା କହିଲେ ହଁ କହିଲେ କେତେ ଜଣ? ବହୁତ ଲୋକ ଅଛନ୍ତି। ବହୁତ ମାନେ କେତେ ଜଣ? 15-16 ଜଣ ଅଛନ୍ତି। ଆରେ କେ ନାଁ କୁହ? ହରେକୃଷ୍ଣ ମହତାବ ଅଛନ୍ତି, ବିନାୟକ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଅଛନ୍ତି, ନୀଳମଣି ରାଉତରାୟ ଅଛନ୍ତି, ହେମାନନ୍ଦ ବିଶ୍ୱାଳ ଅଛନ୍ତି, ଜାନକୀ ବଲ୍ଲଭ ପଟ୍ଟନାୟକ ଅଛନ୍ତି, ନନ୍ଦିନୀ ଶତପଥୀ ଅଛନ୍ତି, ଗିରିଧର ଗମାଙ୍ଗ ଅଛନ୍ତି। କୋରାପୁଟ ଜଣେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଗିରିଧର ଗମାଙ୍କ ବାହାରେ ହେମାନନ୍ଦ ବିଶ୍ୱାଳ ଥିଲେ କୋରାପୁଟ ଜିଲ୍ଲାର। କୋରାପୁଟ ଜିଲ୍ଲାର କିଏ ଥିଲେ କୁହ? ନବରଙ୍ଗପୁର ସାଇଡ ଥିବ, ଆପଣ ଜାଣିଥିବେ। ଆପଣ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ ତ, ବିଡିଓ ଚପରାସି ନଥିଲେ, ତାଙ୍କ ନାଁଟା କାହିଁ ଆମେ ଭୁଲିଯିବା? ତ because why ହରକୃଷ୍ଣ ମହତାବ was the first politician ଯିଏ ତାଙ୍କ ଘରେ ମନ୍ଦିର ଭିତରକୁ ଦଳିତ ମାନଙ୍କୁ ପ୍ରବେଶ କରେଇଥିଲେ। he is remembered as a great thinker ଏବଂ social reform ରେ he was number 1 in the state। ଗଜରାତ ମିଶ୍ରଣରେ ସେ ସବୁଠୁ ବଡ ଭୂମିକା ନେଇଥିଲେ। ତ ମହତାବ ବାବୁ କି ନୀଳମଣି ରାଉତରାୟ are all freedom fighters. All Congress chief ministers were almost all freedom fighters। ଆମେ ଯଦି ନବୀନ ବାବୁଙ୍କ ବିଷୟରେ ଲେଖିବା ଯେ 25 ବର୍ଷ ସେ ଓଡ଼ିଶାର ସବୁଠୁ ଲଙ୍ଗ ପିରିୟଡ ସେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରହିଲେ। ହ୍ୱାଟ ଇଜ ଦ ନେଟ୍ ରେଜଲ୍ଟ? ତ ଇତିହାସ ମନେ ରଖିବ କି ନାହିଁ ତାଙ୍କୁ? କେବେ ରଖିବନି ମନେ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ରଖୁଛି, ଇତିହାସ ଭେରି କ୍ରୁର। ଇତିହାସ ଏଇ ହିସାବରେ ମନେ ରଖିପାରେ ଯେ ତାଙ୍କ 24 ବର୍ଷ ଭିତରେ ଗରିବୀରେ ଲୋକ ସଢୁଥିଲେ। ଏମିତି ମନେ ରଖିବ, ଏମିତି ମନେ ରଖିବ। ଏହା ସତ୍ତ୍ୱେ ତାଙ୍କୁ ଭୋଟ ଦଉଥିଲେ, ଲୋକ ଦଉଥିଲେ, ବିକଜ ଚଏସ୍ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ନଥିଲା। ଆମେ ଓଡ଼ିଶାର ରାଜନୈତିକ ବାତାବରଣ ନାହିଁ। ଯୋଉ ଦିନ ରାଜନୈତିକ ବାତାବରଣ ସୃଷ୍ଟି ହବ, ଓଡ଼ିଶାର ଗରିବ ଗୁରୁବା ଲୋକଙ୍କ ଭିତରେ ଠିଆ ହେଇକି କଥା କହିପାରିବେ ପୋଲିସ ଷ୍ଟେସନରେ, ସେଦିନ ଆପଣ ଦେଖିବେ ଓଡ଼ିଶା ବଦଳିବ। ଏ ପଟ୍ଟନାୟକ ପରିବାର ସାଙ୍ଗରେ ଆପଣଙ୍କର ଟିକେ ଝଗଡା ଅଛି? କିଛି ପଟ୍ଟନାୟକ ପରିବାର, କୋଉ ପଟ୍ଟନାୟକ? ମାନେ ଜାନକୀ ବଲ୍ଲଭ ପଟ୍ଟନାୟକ, ତାଙ୍କର ସୌମ୍ୟରଞ୍ଜନ ପଟ୍ଟନାୟକ, କିଛି କଣ ପାଇଁ ଡିଫରେନ୍ସ? ମୋର କିଛି ହବନି। I fought against J.B. Patnaik, but I had the highest regard for J.B. Patnaik. He was one of the most liberal chief minister of the state, a learned person। କିନ୍ତୁ I had nothing against जानकी बाबू कि अन्य कौन-सी व्यक्तिगत भावना किसी नहीं। Why? ଗୋଟେ ଧାରଣା ଥାଏ ଯେ ଆପଣ ନା କିଛି ଧାରଣା ଆପଣ ଯଦି ଇମ୍ପ୍ରେସନ କରିବେ। ଆପଣ ବେଳେ ବେଳେ ପ୍ରେସ ରିଲିଜରେ ମୋର ଥରେ ମନେ ପଡୁଛି ଆପଣ ଧନପତି ବୋଲି କହି ସେମାନଙ୍କୁ ଆଟାକ କରିଥିଲେ। ନାଇଁ, ଧନ ପଶୁ ବୋଲି ତାଙ୍କୁ କାହିଁ ଆଟାକ କରିବି? ମୁଁ କହିଲି ପଶୁ ଏବଂ ଯୋଉମାନେ ଧନ ବିତ୍ତଶାଳୀ ବ୍ୟକ୍ତି ସେମାନେ କଣ ଧନୀ ହେବା ମନା ଅଛି କାହାକୁ? ଧନୀ ହୁଅ, କିନ୍ତୁ ଧନ ପଶୁ ସେଇମାନଙ୍କୁ କୁହାଯାଏ। ବହୁତ ଧନ ହେଲେ ଯୋଉ ଘମଣ୍ଡ ବଢେ ସେମାନଙ୍କୁ ପଶୁ। କାହା ଆଡକୁ ଆପଣ ଅଙ୍ଗୁଳି? ମୁଁ କାହାକୁ କହିନି, ଯୋଉମାନେ anybody for that matter, I may be tomorrow। ବଟ୍ ଆପଣ କାହାକୁ ଇଙ୍ଗିତ କରୁଥିଲେ ନା? नो। ଓଡ଼ିଶାର ରାଜନୀତି
जदि आमे धनी लोकंकर नियंत्रण को नहीं जीवा ताले ओडिसा रो राजनीति हबो आपण भाबुछन धनी लोक नियंत्रण रही कांग्रेस पॉलिटिक्स रही ना कांग्रेस पॉलिटिक्स में बीजेपी पॉलिटिक्स हो कि जाऊ पॉलिटिक्स हो एबे बी वी आर नॉट लिबरेटेड फ्रॉम द बिग मनी फ्रॉम द पॉलिटिक्स एटा तो सारा भारत वर्ष रटे हुत सेता पाई तो सेइत लागी तो संपदा का पाखर अछि सोशल जस्टिस रो अर्थ कोन की सामाजिक न्याय रे जोड़ा डॉक्टर लोहिया कहिथिले केवल चाकरी बाकरी नुहे संपदा रे भी संख्या जार जेते भाग पाइबे सेमाने सेते केवल कोन चाकरी पाई संपद रे मु आपण गुटे चाहिए बैंक को ऋण नापे जापे आपनकर कोलेटरल सिक्योरिटी दवा पे नाही आपण क्लास रे फास्ट होइचंदी आपण चाहुचंदी गोटे एंटरप्राइज करिया पई आपनकर कोलेटरल आपनकर भूमिहीन लोक तांको पुओटी से भलो करूची से चाहुची गोटे लेद मशीन बसिया पई करि परिबो नाही बैंक दउ नाही ऋण बिकॉज यू डोंट हैव कोलेटरल सिक्योरिटी शिक्षा ऋण पाउनांती पिला माने जदि देश आईन हेची बैंक माने दउ नांती तेणुकरी ए स्ट्रक्चर को न बदलैले जे इक्वल एक्सेस टू द मनी जदि आपण एक्सेस दे परिबे बैंक को आपण केते टंका आपण डिपॉजिट बैंक रे ओडिसा रे केते डिपॉजिट हुए केते लेंडिंग हुए आपण परसेंटेज देखछंती एठी लेंडिंग कम एवं डिपॉजिट अधिक बैंकर्स माने भी ओडिसा रो लाभ उठांती एठू पैसा डिपॉजिट हबो एवं पाख राज्य बॉम्बे रे जांगी से टंका को यूज इन्वेस्ट करिवे भाई आमे यदि आम पिला जीव गोटे बैंक रे ऋण आनिया भाई मु गोटे कैमेरा किनमी गोटे कैमेरामैन मते मनोरंजन बाबू गोटे चाकरी देछन जे मो पाखरे कैमेरा रे मो कैमेराटा किनिया पे मते 2 लाख 3 लाख टका लागिवो मो बैंक को जाय देबो कि आई एम ए कैमेरामैन बट आई कैनॉट बाय ए कैमेरा आई हैव टू बोरो कैमेरा और मते न पे पड़िबो मनोरंजन बाबू आपन को धार उधार करी मते कैमेरा दियौ तो आपन पाखरे चाकरी कोछि हो जदि इफ ही एन इंडिपेंडेंट कैमेरामैन then he will have a contract with you मु आपन पई एती घंटा काम करिवि मो कैमरा रे मु फोटो उठेबि आपन को देबि क्वालिटी किसी कॉम्प्रोमाइज करिवि नै यू हैव टू पे मी दिस मनी he can be an entrepreneur बाहर होउची वीडियो करिवो सेठी जाई बोलिवो इवेंट देखिवो ताको वीडियो करिवो he can be से निजे को निजे गोटे कैमरा 2 लाख टका दाम सेठी कि से पाई परिवो तो गोटे जो सेलून कर बढ़िया हेयर कट कर सब फेसियाल भी बड़ कर दो सब किसी कर मसाजिंग से चाहिए मुझे गोटे छोटिया कैबिन पकई गोटे सेलून करी मत 2 लाख टका लोन दरकार कि 5 लाख टका लोन दरकार गोटे कैबिन कैबिन में घर भड़ा नहीं करी इज ए गुड कारीगर जहाँ कहते भल कारीगर तो लोन मिल आप देखिए बैंक वाला एसबीआई की पचार अन्य बैंक वाला को पचार तुम टोटल लेंडिंग रे को माने टंका पाइछंती आ को माने जो माने पाखरे टंका जो माने पाखरे कोलेटरल सिक्योर सही माने टंका सो दिस इज एक्चुअली इंटरवेंशन ऑफ द स्टेट तो धनी माने ऋण पांती पाउछंती हां गरीब समान भाउछंती एवं सही माने ही सबटू बेनिफिट न 10 लाख कोटी टंका एनडीए गवर्नमेंट छाड़ी कर देला काहू 12टा 14टा लोक से ऋण नहीं थे टंका सुझिले नहीं छाड़ कर 10-12 लाख कोटी श्रीकांत बाबू कांग्रेस रे आपण एते रहिले केंद्र मंत्री बनले पुणी आपण को कांग्रेस रो बाहर करिया पई लोक चाहिए भाई मु से कथा कहली माने यू नो द स्टोरी आई मु जो कथा कहली जे जो विषय संगे मोर डिफरेंस ऑफ ओपिनियन हेतला हां मु कहली जे मंडल कमिशन लागू करो खनि चोरों को जेल को पठाएवा यदि सरकार को आसे जो मैनिफेस्टो रो प्रिएम्बल लिखी थी दैट बिकेम द कॉज ऑफ एक्शन अगेंस्ट मी आई डोंट नो व्हाट फॉर आई वाज एक्सपेक्ट तो किए आपन को कांग्रेस मो जानने माने तो सुन तो दैट्स अ ओल्ड स्टोरी से कथा को इट्स अ गुड थिंग जो कथा तो आपण खनि चोरों को बांधिया पे कहिवारु आपण साहा कमिशन रिपोर्ट जो मान को ऊपरे चोरी करचंदी बोली कहि छी मु का को निर्दिष्ट भाबे कहि जो माने सो इथरे कार असुविधा ला कांग्रेस पार्टी रा मु जानने आई डोंट नो जहा मु कहि मो तो पुणी आपण को व्यक्तिगत भाबे तो पुणी आपण को 24 इलेक्शन पूर्वरु केमती पार्टी रे मिसा गला अरे भाई मु जो मिस्त्री से कोन कहितली ऐसे जे दरवाजे मिसकम्युनिकेशन डिफरेंस ऑफ ओपिनियन मु जो कथा कहउथली
संख्या जार जेते भाग पाइब से सेते आज कांग्रेस सबुठ बड़ नेता आमर राहुल गांधी से कथा कहते भारत वर्ष सब आड़े प्रतिदिन संख्या जार जेते भाग पाइब से सेते सही कथा तो मुझे कहती मोर अन्य किसी कथा ओडिशा रे कास्ट पॉलिटिक्स चालूनी एटा कास्ट इट्स ए रॉन्ग आइडिया जगन्नाथ मंदिर को जातु सेठी कहीं से कांथरे लिखा है गेट आगे केवल नैष्ठिक हिंदू माने प्रवेश करि परिबे हिंदू माने आपण आमे समस्त नैष्ठिक हिंदू हम नैष्ठिक हिंदू माने प्रवेश करि परिबे सेमिति कोन नैष्ठिक किछि पैरामीटर अछि मो कथा काहे आपण केते परसेंट हिंदू काहे अंबेडकर को मना करा गला मंदिर को जीवा पे भाई अंबेडकर वाज डिनाइड करा जाइथला ना एबे तो आपण नो एबे कथा पड़ी नहीं आपण अंबेडकर को काहे से बहु वर्ष 24 मसियार मो कथा 24 दिस इज नॉट यू हैव टू गो टू द हिस्ट्री द काइंड आजिरो दिन रे आजिरो दिन रे आपण अन्य माने भी जदी चेकिंग करिवे आपण जो गेट रे लिखि चंदी आर यू नैष्ठिक हिंदू व्हाट इज द डेफिनेशन ऑफ नैष्ठिक हिंदू नैष्ठिक तो लिबा ताले ने कोनोसी लोकन को नैष्ठिक हिंदू न बोली भाबिकरी का फेरे दिया होची की मु फेरे दबा न दबा अलग कथा जेहेतु पुलिस स्टेशन ने बिना आशा हेलमेट करा मो कथा सुनतु बिना हेलमेट रे हम पुलिस वाला धरु नांती ता बोली कि हम बिना हेलमेट रे बुलिबु आपण तो बिना हेलमेट रे बुलचंती कोन असुविधा अछि नै नैष्ठिक हिंदूर कोनोसी डेफिनेशन नाही बा नैष्ठिक हिंदू न होइतिबा कारणरु केही काहा को बारण करा मैं मु से कथा में काहे लिखा हिता लिखिथिबे गोटे पूजा पद्धति नहीं पूजा आशा करा जाय समस्त नैष्ठिक होन माने दैट इज अगेन यू आर कमिंग टू दैट पॉइंट नैष्ठिक शब्दर अर्थ आपण हिंदू स्पिरिट रे काम करंतु के नहीं ता अर्थ सेदा लिखा है केवल जे हिंदू स्पिरिट रे जीवो नैष्ठिक हिंदू कोन काहे कि गांधी गले नहीं नैष्ठिक माने कोन ब्राह्मण माने सुन काहे कि महात्मा गांधी काहे कि गले नहीं जगन्नाथ मंदिर को काहे गले नहीं सेतबळ समय अलगा थिला अरे कोन अलगा थिला से समयटा कोन अलगा थिला मु किछ बुझी पाउ नै आजिरो दिन रे कोन एससी एसटी ओबीसी मानू छडा जाउची ना नाही एससी एसटी ओबीसी कथा पड़ी नहीं एससी एसटी कथा होजी होल कथा होजी सुनतु इसे क्वेश्चन ऑफ सोसाइटी दिन रे सब हिंदू माने जाउचंती सोसाइटी इज चेंजिंग सोसाइटी चेंजिंग ताको केही अटकेई परिबेनी तो केही बंद करि परिबेनी किंतु ये जो मानसिकता एबे भी सेठी ना आमे मंदिर को पजाउ सब मंदिर को जाउचंती पूरी मंदिर को जाउचंती मु कथा आ गां गली रे को मंदिर के जाई पर कथा दिए सो कथा हो जे समाज को बदला कोठ भोग खियार जगन्नाथ कोठ भोग होउची पूरे अन्य बागर व्रतगर इधर कोठ भोग होउची कोन कोठ भोग होउची माने कोठ भोग खिया को जाउ तो जगन्नाथ मंदिर समस्त समान जगन्नाथ संस्कृति रे हमें बढ़ी छे कोठ भोग हमें करू जे गां रे नै होउची बहु जगह रे समय बहु जगह ने मते कोडी का भा होतबो अलगा कथा किंतु मेजॉरिटी जगह रे कोठ भोग सेही कारणरो इकोनॉमिक प्रोग्रेस अटकी जाउनी नै कोन हला जाति ये देश मो सांगोई ब्राह्मण को संगे खाइल नै बोली मु पाछ पडा रे पछुआ हे गली ए देश रो इतिहास होउची राजा माने तांको सैन्य नै कि विदेशी आक्रमणकारी को विरुद्ध लड़ुतले लोके लड़ नथिले जो दिन लोक राजा यदि लोकों को इन्वॉल्व करता ठेंगा बाड़ी जो माने से बाबर आसु कि जे भी आसु गोड़े की विदा करता ए देश रे प्रॉब्लम है जी वी हैव नॉट इन्वॉल्व द पीपल इन ए डेमोक्रेसी गणतांत्रिक राष्ट्र रे एवरीवन सिंगल सिटीजन इज ए स्टेक होल्डर 2024 मसिया रे जतले हम कथा होचे श्रीकांत बाबू कथा चर्चा जोर धरुची जे एथरा कांग्रेस रो मंग आपण धरुछंती नहीं सेमती पीसीसी प्रेसिडेंट कांग्रेस रो मंग केही व्यक्तिगत भाबे धरंती नहीं कांग्रेस पीसीसी प्रेसिडेंट आपण एबे तो केही नांती पीसीसी प्रेसिडेंट और पीसीसी ऑफिस बियरर्स इज अ स्ट्रक्चर तो कांग्रेस को धरिची भारत वर्ष रो कांग्रेस नेतृत्व जो इशू उपरे निर्वाचन लड़ुची से इशू होची रियल मैग्नेट व्यक्ति केबे मैग्नेट हुए तथापि आपण से दायित्व है मो ओडिसा रो मैग्नेट आपण नै ओडिसा रो मैग्नेट होची इशू भारत रो कांग्रेस पार्टी रो मैग्नेट होची नॉट द पर्सन बट द आइडिया ऑफ कांग्रेस जोरा राहुल गांधी सब बळे कहउजंती इज अ कॉन्टेस्ट बिटवीन टू आइडियाज वन आइडिया इज कांग्रेस प्रोपागेटिंग गांधी लोहिया जयप्रकाश टू आरंभ करी अंबेडकर को पर्यंत अन्य गोटे आइडिया होची आरएसएस रो आइडिया दैट इज अ कॉन्फ्लिक्ट बिटवीन दिस टू आइडिया से आइडिया रो
XYZ जे भी तार दायित्व रहिबा पार्टी स्ट्रक्चर को ना आपण दायित्व रहिबे कि मु जाने नहीं. That's not the point. It's not that I am not talking about myself or anybody for that matter. ओके I am talking मोर about लास्ट क्वेश्चन श्रीकांत बाबू ए राजनीति बाहर आपण कोन पढंती कोन देखंती काहा सहित गपंती पढ़े केमती आपण बही पढ़े कोन कोन बही पढ़े बुझे लेखा लेखी करिया को उद्यम करे. आई एम वेरी पुअर इन राइटिंग ऑल्सो. समय गोटे कथा भावुथी आ गोटे विषय आसीगला छाड़ देथी बट स्टिल आई रीड. कोन I की tried- प्रकार लेखा पढंती आपण सबले राजनीति कथा लेखे भाबते राजनीतिक हो कि अन्य विषय हो जो विषय मो मुंडू को आसीबो. फिल्म देखंती ना नेटफ्लिक्स नेटफ्लिक्स ना देखंती ना नेटफ्लिक्स फिल्म देखंती नहीं नहीं देखे नहीं. कोन ए आई पूरा जस्ट पूरी आपण आई सीरियस जको न्यूज नेशनल इंटरनेशनल पॉलिटिक्स से कौन डेवलपमेंट होजी ताको मु वाच करे. माने आपनक लाइफ टा कोन पूरा पूरी सीरियस नहीं नहीं मु पूरा सीरियस घटना सब देखंती ना किछि Naturally. लाइटर भेन रे कौन नहीं लाइटर भेन नहीं पॉलिटिकल बर्तमान विश्व युद्ध भले अवस्था मध्य प्राच्य रही. as a citizen I must have a concern about that. हां What is happening? ना ठीक अछि ए सब कथा ए बाहर सब कथा को मु देखे. आज कथा बाहर आपनक लाइफ कोन सामाजिक जीवन कोन ए सामाजिक- आउ किछि भाबंती ना नाही आउ विषय कौन विषय व्हाट इज केवल राजनीति को आपण निश्वास रे नियंती नहीं, नहीं, राजनीति को आपण खांती राजनीति को आपण सामाजिक करंती राजनीति को आपण जीवन देखो किए व्रतघर डाकिला कि बाहाघर डाकिला कि कोठी बरियाई तार से सब जिसे अटेंड करिया कथा सोशल लाइफ रे जा रिचुअल्स ताको मेंटेन करा जाए. हां Social life ro ja rituals everybody maintains. I used to maintain. Hmm. But whatever time I engage myself only आपण think भगवान रे विश्वास करंती रे नाही भगवान को आम घरे पूजा हुए सब दिन मंगराज भगवान को ता अर्थ नहीं जे मो आई एम सोल्ड आउट टू ओनली गॉड. आई हैव भगवान को पूजा करबा तो निज कर्म एवं विश्वास ऊपर भरोसा रखियो. भगवान को ऊपर आपण तो कहले मु सामंतवाद को घृणा करे मु दास नुहे भगवान को दासत्व को आपण स्वीकार करंती कि नाही दास भगवान जदि भूल भगवान को जो लेखा हां मान जो अच्छी वेद वेदांत रे जोटी यदि वेद वेदांत रे भी भूल थियो मु तो बाहर करबी. गीता रे विश्वास करंती कि नाही गीता मु गीता शुणु मो कथा शुणु. गीता भगवान ए सब जिनस उपरे जति कि निजर व्यक्तिगत दैट इज प्योरली माय पर्सनल मैटर हम्म और एनीबॉडीज पर्सनल मैटर. मु विश्वास करे कि न करे माय कंडक्ट विल से हां तेणु करी ताको मु एग्जिबिट करे एग्जिबिट करंती रे पढंती कि नाही गीता करबा उचित नुहे. पढंती कि नाही गीता हाँ गीता मु पढ़े नहीं मु पढ़ी नहीं आज पर्यंत. स्वीकार करंती कि नाही ए होची हिंदू धर्म रो सबठारो भलो धर्म नो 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 मु कॉन्स्टिट्यूशन को पढ़े. मु आज पर्यंत पूरा कॉन्स्टिट्यूशन प्रत्येक तो धारा गीता को पढ़े. पढंती नाही गीता संविधान पढंती गीता भारतर गीता होची संविधान. संविधान होची गीता ठारू बड़ संविधान गीता ठारू बड़ नहीं हिंदू मान गीता बड़ समस्त सिटीजन संविधान बड़ देशवासी गीता इज नॉट गीता जहाँ सब अच्छी संविधान से लेखा अच्छी. तेणु गीता को मु अपोज करे गीता को मुझे जी पढ़ी मुझे गोटे श्लोक किए पढ़े संस्कृत जानिया मुस्किल हुए गीतार जो ओडिया अनुवाद ठीक भाव में बर्तमान सुधा भी है नहीं आ संस्कृत पढ़िया बड़ मुस्किल कथा हुए. तेणु संविधान को बुझिबा मु सहज थरे हम जो कार्ड लिखा जाए नहीं मरीगला परे हां जो गंगा हाँ, गंगा कार्ड। गंगा कार्ड ता ऊपर जो श्लोकटी कौन लिखा जाए नैनं छिन्दन्ति शस्त्राणि हां मु शस्त्र द्वारा को हानि होबनी आत्मा ऊपर कहा जाय मु एग्जैक्टली मु हाँ। सदा जने पंडित जी को पचारली मु कहले एटा मु बुझी परने कोन घटना ए समस्त सही कथा लिखुचंती. से मते टेलीफोन ने कहले व्हाट यू सेड ही सेड द सेम थिंग. आत्मा परमात्मा आत्मा होची अमर जाको नियारे पुड़ी होबनी पढ़िबो नहीं शस्त्र रे पवन हानि नहीं होबनी, परिबो पवन रे नहीं उड़ी परिबो। सेटा को मु बुझिली मैं कथा हो अनेक समय द लैंग्वेज आल्सो सरलीकरण जदी करा जाए ताले अनेक लोग बुझिबे. ना आपन इंटरेस्ट अछि ना कि ना नेचुरली इंटरेस्ट होइबो केम नलबो कथा गीता को पचार गाली 8 दिन तळे मु जने राजनगर जने बड़ पंडित तांको पचारली मु जाने हां तांको नंबर नहीं कि पचारली मु कहले मु बुझी परने आपन कहतु सेट कहला पर मु कहली ओ आपण एबे सेटा को यदि सरल भाषा रे ओडिया रे लेखा दियांता हाँ। ताले अन्य माने भी सेटा बुझी पा. नाही गीतार तत्वटा अछि अरे तत्वटा को आपण संस्कृत रे कहले हां हां और जदि ओडिया रे लेखा जाता सरल भाषा रे हां मु तो थरे आम संस्कृत पंडित कॉलेज स्कूल रे मु पढुतली रेमचा कॉलेज रे आमर दे तीन जण आम पछ बेंच रे बसी कि पंडित आसले हमको पचारि नर नर नरा को मु कहले नर नर ना प्याज पकड़ी बरा खाइबा चला हमको बाहर कर दे बाहर को कहले ये बदमाश सब बाहर कर संस्कृत पढ़ना तो संस्कृत रे रियली मु वीक थी
ମୁଁ ନୁହେଁ ଆମ ଭଳିଆ ମୋ ଭଳିଆ ଆମ ଗୋଟେ ଜଙ୍ଗଲ ସଂସ୍କୃତ ଆମ ଦ୍ୱାରା ହୁଏନି ତେଣୁକରି ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ଦ ପ୍ରୋବ୍ଲେମ ୱିଥ ଅସ୍ ନାଇଁ, ରାଇଟ୍ ଗୀତା- ଫ୍ରମ୍ ଦି ସ୍କୁଲ ଡେଜ୍ ନାଇଁ ଗୀତାଙ୍କ ଠାରୁ ଆରମ୍ଭ ଗୀତା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ସମସ୍ତେ ଅନ ବିନୋବାଙ୍କ ଶୁଣନ୍ତୁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗୀତାରେ ଅତି ସରଳ ଭାଷାରେ ଆପଣ ଗୀତା ଚାହିଁଲେ କଣ ବୁଝିପାରିବେ ଗୀତା କଣ ଲାଇଫ ଗୀତା ଗୀତା କୃଷ୍ଣ ଆଉ ଅର୍ଜୁନଙ୍କ ଭିତରେ ଅର୍ଜୁନଙ୍କ ଭିତରେ କନଭରସେସନ କଥାବାର୍ତ୍ତା Exactly. ସେଇଠି ଆସିଥିଲା ଏ ଅର୍ଜୁନ ଯେତେବେଳେ ପଚାରିଲେ ମୋ ସାଙ୍ଗ ଆଗରେ ତ ମୋର ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ମୋ ପରିବାର ସମସ୍ତେ ମୁଁ ତାକୁ ଅଛନ୍ତି, ମାରିବି କି ନାହିଁ? ମୁଁ ତାକୁ ଗାଣ୍ଡିବ ଉଠେଇକି ମାରିବି କେମିତି ହଁ। ସେଠୁ କୃଷ୍ଣ ଏ କଥା କହିଥିଲେ ହୁଁ। ଯେ ଲୁକ୍ ୟୁ ଆର୍ ନଟ୍ କିଲିଂ ଦ ବଡି ଇଜ ନଟ୍ ଆତ୍ମା ତ ବଡିଟାକୁ ତୁ ସରବିଧ କରୁଛୁ ଆତ୍ମାକୁ ତୁ ବରବିଧ କେହି କରିପାରିବେନି ସେଇ କଥାକୁ କୃଷ୍ଣ କହୁଛନ୍ତି ଦିସ୍ ଏ ଡିବେଟ୍ और ମାନେ ଉଭୟଙ୍କ ଭିତରେ ଚର୍ଚ୍ଚା ସେଟା ଗୀତାର କନଭର୍ଟ ହେଇଛି ହଁ, ଆପଣ ନ୍ୟାଚୁରାଲି ୟାକୁ ଜାଣିବାର ମୋର ସବୁବେଳେ ଉତ୍ସାହ ଥାଏ ଯେ ହ୍ୱାଟ ଇଜ ଦ କନଭରସେସନ ବିଟୱିନ୍ କୃଷ୍ଣ ଆଣ୍ଡ ତ ମତେ ଲାଗୁଛି ଆପଣ ଗୀତାକୁ ଠିକ ବୁଝୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ପଲିଟିକାଲ ରିଜନ ନା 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 ମୁଁ ତ ଗୀତା କହିବା କ'ଣ ପାପ କି ମୋର ଏ ଗୀତା କହିବା କ'ଣ ପାପ ନା କ'ଣ ଆଇ ନେଭର ସାଇ ଆଉଟ୍ ଅନ୍ ଦ୍ୟାଟ୍ ବଟ୍ ମାନେ ମୋର ଦୁର୍ବଳତା ହେଉଛି ସଂସ୍କୃତ ମୁଁ ବିଶେଷ ବୁଝିପାରେ ବୁଝିପାରନ୍ତିନି ଦ୍ୟାଟ୍ସ ଦ ହୋଲ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ୱିଥ୍ ଓକେ ତ ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀ ବି ବହୁତ ସମୟରେ କହନ୍ତି ଯେ ମୁଁ ଗୀତା ପଢୁଛି ବୁଝିବା ପାଇଁ ଯେ ପ୍ରକୃତରେ ଗୀତାରେ କ'ଣ କଣ ନାଇଁ ଜାଣିବା ଉଚିତ ଏଭରିବଡି ଶୁଣୁ ଯେ ଗୀତା କ'ଣ ହଁ ଗୀତାରେ କ'ଣ କୃଷ୍ଣ କହିଛନ୍ତି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ବାଣୀ ଗୀତା ଗୀତା ଭଲ କରି ବୁଝିଲେ ରାଜନୀତି ବି ଭଲ କରି ବୁଝି ହବ ସ୍ୱାଭାବିକ ଲାଇଫ ଫିଲୋସଫି କାରଣ ଆପଣ ତାକୁ ଯୋଉ ନାଇଁ, ମୋ କାରଣ ତ point ଗୀତା ହଉଛି, ହିନ୍ଦୁମାନଙ୍କ କଥା ହଉଛି ନୁହେଁ, ତାକୁ ଏଇଟା ଗୋଟେ ଭାଷା- ସେକୁଲାର ଧର୍ମ ଭାଷାରେ ଯଦି କନଭର୍ଟ କରାଯାଆନ୍ତା ହୁଁ ଅନେକ କଥା ହୁଅନ୍ତା ଯେମିତି ଆପଣଙ୍କର ଦେବଦତ୍ତ ପଟ୍ଟନାୟକ ବି ମାଇ ଗୀତା ଦେବଦତ୍ତ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କର ବହି ମୁଁ ନିଜେ ଘରେ ସବଜେକ୍ଟ ସେକୁଲାର କାଇଣ୍ଡ ଦେବଦତ୍ତ ପଟ୍ଟନାୟକ ବହୁତ ସରଳ ଭାଷାରେ ଗୀତାକୁ ଅନେକ ବୁଝାଇବା, ହଁ। ଗୀତାକୁ ସେ କହିଛନ୍ତି ଆଇ ବଟ୍ ଦ୍ୟାଟ୍ ବୁକ୍ ହଁ ମୁଁ ବହି କିଣେ ଯେତେବେଳେ ଦେବଦତ୍ତ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କ ବହି କ'ଣ ବାହାରିଛି ତାକୁ ଆଗ ଦେଖେ ଫର୍ଚୁନେଟଲି ସେ ଆମ ଓଡିଆ ମୁମ୍ବାଇରେ ରହୁଛନ୍ତି ଭଲ ହଁ ବହୁତ ଭଲ ଏବଂ ଚିତ୍ର ସହ ଗ୍ରାଫିକ୍ସ ସହ ସେ ମୁଁ ଗୋଟିଏ କଥାରେ ଏକମତ ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ ଯେ ଗୀତାକୁ ବୁଝିଲେ ରାଜନୀତିକୁ ବୁଝି ହବ ଜୀବନ ସ୍ୱାଭାବିକ ଜୀବନକୁ ବି ବୁଝି ହବ ଜୀବନ ଶୈଳୀକି ବୁଝି ହବ। ଜୀବନ ଶୈଳୀକୁ ବୁଝି ହବ ଆଉ ଦୁଃଖରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ହେଲେ ୟୁ ହାଭ୍ ଟୁ ଗୋ ଫର ଗୀତା ରାଜନୀତିର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ରହି ବା ଆପଣଙ୍କ ସମସ୍ୟା ସଙ୍କଟ way of life ଗୀତା ଇଜ ହ୍ୱାଟ ଗୀତା ଟିଚର୍ସ ୟୁ ହାଉ ଟୁ କଣ୍ଡକ୍ଟ ୟୋରସେଲ୍ଫ ହଁ ନିଜକୁ କେମିତି କଣ୍ଡକ୍ଟ କରିବେ ଆଉ ଲାଇଫ Exactly. ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଶ୍ରୀକାନ୍ତ ବାବୁ ଅନେକ କଥା ହେଲେ ଆମେ ଏଇ ଆରି ଭିତରେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ଦର୍ଶନ ଆପଣଙ୍କର ରାଜନୀତି ଆପଣଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସଂଘର୍ଷ ଆଉ ସଂଗ୍ରାମର କାହାଣୀ ତାର କିଛି ଝଲକ ଆମେ ପାଇଲୁ ଆଶା କରିବା ଯେ ଆଗାମୀ ଦିନରେ ବହୁତ ସଂଘର୍ଷ ହବ ଏବଂ ବହୁତ ଆମେ ଏ ଡିବେଟକୁ ଆହୁରି ଆଗକୁ ଆଉ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ ଆଶା କରିବା ସେୟା ଯେ ଆପଣ ଓଡ଼ିଶା ରାଜନୀତିକୁ ଗୋଟିଏ ନୂଆ ଢଙ୍ଗରେ ଦେଖନ୍ତୁ ନୂଆ ଦିଗ୍ଦର୍ଶନ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ରାଜନୀତିର ସଂଜ୍ଞାକୁ ବଦଳାନ୍ତୁ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଶ୍ରୀକାନ୍ତ ଜେନା ଆପଣଙ୍କର এই পডকাস্টରେ যোগদাନ ପାଇଁ ଲାଇଭ୍ 360ରେ ଆପଣଙ୍କର ମନ୍ତବ୍ୟ ପାଇଁ ବହୁତ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଧନ୍ୟବାଦ ଭଲ ହେଇଛି ତ